ज्वजलपा सकसितं। थौं नेपाल संवत् 1143 दँ दिल्लागा चह्रे, सन् 2023 जुलाई 16 तारिख, अले विक्रम संवत् 2080 असार 31 गते आइतबाः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें न्ह्यब्वयाच्वंगु थ्व न्हियान्हिथंया प्रसारण WDB अर्थात् WNO daily broadcast. थुगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् सकलसित जि नरेश शाक्यपाखें लसकुस यानाच्वना। WDB खँल्हाबल्हा छिकपिन्सं चाहिँ नेपाः ई कथं 6 ताः इलय् थन WNO यागु फेसबुक पेज व जुमय् न्ह्याबलें लाइभ स्वयादी फइ। अले थुकिया रेकर्डिङ चाहिँ WNO यागु फेसबुक पेजय् छिकपिन्सं न्ह्याबलें नं स्वयादी फु। अले झीसं चाहिँ थन WNO लय् थ्व गुलि नं WDB लय् थन खँल्हाबल्हा जूगु खः, वय्कःयात चाहिँ थ्व फुक्कं खँल्हाबल्हायात डाउनलोड यानाः युट्युबय् नं अपलोड यानागु दु। छिकपिन्सं व युट्युबय् चाहिँ वन झायादिल धाःसा चाहिँ उकी चाहिँ थःगु गेस्टयागु नां अथवा चाहिँ एपिसोड नम्बर अथवा होस्टयागु नां तयाः चाहिँ सर्च याये अःपु किसिमं चाहिँ दय्काच्वनागु दु। अले उकिया लागि चाहिँ झीगु वेबसाइट खः, www.youtube.com/@WNOWDB। थ्व चाहिँ झीगु एड्रेस जुल, युट्युबया चाहिँ अफिसियल एड्रेस कि छिकपिन्सं नं सब्स्क्राइब यानादिसँ। WDB छिकपिन्सं चाहिँ न्हियान्हिथं मेगु छगू ज्याझ्वः खः, गुगल ट्रान्सलेट, गुकी बहनिसें न्हय्‌ता त्याइनिसें 6 ताः ई तक न्ह्याइ। अथे हे छगू चाहिँ गुगल ट्रान्सलेट चाहिँ न्युयोर्कय् बहनिसें ई कथं चाहिँ 6 ताः इलय् सोमबारनिसें शुक्रबार तक, अथे धइगु चाहिँ नेपाःया सुथसिया चाहिँ 6:45 बजे मंगलबारनिसें शनिबार तक नं न्ह्यानाच्वंगु दु। अथे हे मेगु छगू पुचः गुगल ट्रान्सलेट चाहिँ नेपालय् चाहिँ बहनिसिया 8 ताः इलय् शुक्रबार व आइतबार, वाःया निकः चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु। अथे हे पोर्टल्यान्डय् चाहिँ धइगु मतलब अमेरिकाया वेस्टर्न टाइम अनुसार, शनिलय् आइतबार पतिकं 4 ताः त्याइलय् नं छगू पुचः न्ह्यानाच्वंगु जूसा नेपाल भाषा ब्वनाच्वनादीपिं स्टुडेन्टतय्सं, नेपाल भाषा चाहिँ MA यानादीपिं चाहिँ छगू जानाः चाहिँ गुगल ट्रान्सलेट यायेगु नं ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। थ्व गुगल ट्रान्सलेटय् चाहिँ झीसं नेपाल भाषायात नं गुगलय् दुथ्याकेगु धकाः कुतः यानाच्वनागु खः। उकिया लागि झीसं चाहिँ गुलि फु उलि चाहिँ गुगलयात चाहिँ डेटा बीमाःगु दु। डेटा धइगु मतलब चाहिँ गुगलं झीत अंग्रेजी खँ त्वःता बी, झीसं वइत चाहिँ नेवाः भासं हिलाः वइत चाहिँ दुथ्याकेगु खः। गुलि झीसं उलि खँ त्वःता बी फत, भाय् हिलाः चाहिँ खँ त्वःता बी फत, उलि चाहिँ शुद्ध जुयाः चाहिँ थ्व गुगलं ट्रान्सलेट याइगु जूगुलिं उकिं छिकपिन्सं नं थःगु योगदान बियादिसँ थुकिया लागि। झासँ आः चाहिँ WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वःपाखे वने। खँल्हाबल्हा ज्याझ्वःया झ्वलय् थौं चाहिँ थ्व ज्याझ्वःया 711गू ब्व जुल, अर्थात् 711औं भाग। थौंया थ्व झी पाहां खः नेपाल भाषा ह्यःमि, वय्कः अजित मान तामाङजु, भाजु अजित मान तामाङजु। वय्कः चाहिँ तामाङ जूसां नं तसकं हे नेवाःत स्वयाः नं अझ धायेगु खःसा बांलाक नेवाः भाय् खनाः सःम्ह वय्कः भाजु खः। वय्कः नाप थौं न्ह्यइपुक झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कःया बचा हाकःगु छगू म्हसीका जिं छिकपिन्त नं कनाच्वना। वय्कलं चाहिँ SLC सन् 1985 यानादीगु खःसा वय्कलं चाहिँ आइकम चाहिँ म्यानेजमेन्टय् चाहिँ आइकम यानादीगु जुल, TU पाखें, त्रिभुवन विश्वविद्यालयं नं। अथे हिस्ट्री व इकोनोमिकय् वय्कलं BA यानादीगु खः। पोस्ट ग्रेजुएट डिग्री चाहिँ त्रिभुवन विश्वविद्यालयं हे बुद्धिस्ट स्टडिजय् यानादीगु खःसा वय्कः चाहिँ सन् 2008य् चाहिँ मास्टर्स चाहिँ बुद्धिस्ट स्टडिजय् वय्कलं चाहिँ त्रिभुवन विश्वविद्यालयं यानादीगु खः। अले अन चाहिँ वय्कलं मेगु छगू नं मास्टर्स यानादिल सन् 2019य् त्रिभुवन विश्वविद्यालय हे खः, व चाहिँ एन्थ्रोपोलोजी एन्ड सोसियोलोजी खः, उकथं यानादीगु। आः थौंकन्हय् वय्कलं चाहिँ PhD यानाच्वनादीगु दु। व PhD नं गन धायेबलय् चाहिँ नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् राइटिङ सिस्टम स्टडी धाःगु तिलि वय्कलं चाहिँ छगू चाहिँ टाइटलय् PhD यानाच्वनादीगु दु। अले वय्कःया ज्याया अनुभव खँ ल्हायेगु खःसा वय्कः चाहिँ Buddhist Philosophy Promotion and Monastery Development-य् वय्कलं एक्जिक्युटिभ डाइरेक्टर जुयाः ज्या यानादीगु खः। अले खुडा बगड कलेज लुम्बिनी नं वय्कलं चाहिँ एक्जिक्युटिभ कमिटी मेम्बरय् वय्कलं च्वनाः ज्या यानादिल। अथे इन्टरनेसनल साइन्स स्टियरिङ कमिटी नं वय्कलं मेम्बर जुयाः ज्या यानादिलसा South Asian Tourism Infrastructure Development Project-य् वय्कलं चाहिँ प्रोजेक्ट डाइरेक्टर जुयाः नं वय्कलं ज्या यानादिल। अथे लुम्बिनी डेभलपमेन्ट ट्रस्ट, लुम्बिनी विकास कोष समितिमा वय्कः चाहिँ मेम्बर सेक्रेटरी जुयाः नं वय्कलं सन् 2012 निसें सन् 2017 तक चाहिँ वय्कलं ज्या यानादिल। आः थौंकन्हय् चाहिँ सलाखु खोला हाइड्रो प्राइभेट लिमिटेडय् चाहिँ सन् 2015 निसें सन् 2020 तक चाहिँ एक्जिक्युटिभ कमिटी मेम्बर जुयाः वय्कलं चाहिँ ज्या यानादिल। वय्कः चाहिँ आबद्ध जूगु संस्था खँ ल्हायेगु खःसा चाहिँ वर्ल्ड एलायन्स बुद्धिस्टय् वय्कः चाहिँ भाइस प्रेसिडेन्ट, अले Coexistence Eco Friendly Sustainable Development Mission युनियनम्ह वय्कःम्ह बोर्ड मेम्बर, तामाङ बुद्धिस्ट कम्युनिटीम्ह वय्कः पुलांम्ह केन्द्रीय भाइस प्रेसिडेन्ट, अथे वय्कः चाहिँ छगू हिसाबं तामाङ भाय्‌लय् चाहिँ छगू कजि जुयाः गोरखापत्र संस्थान, अथे गोरखापत्रय् चाहिँ उकी तामाङ भाय् सम्बन्धीगु खँ खः, उकी वय्कलं चाहिँ तामाङ भाय् कोअर्डिनेटर जुयाः वय्कलं ज्या यानाच्वनादिल। अथे तामाङ एकेडेमी नेपाल हेटौंडाम्ह वय्कः फाउन्डर मेम्बर। अले वय्कःयापट्टि चाहिँ खँ ल्हायेगु खःसा, वय्कःयात छाय्‌पियातःगु पुरस्कारया बारे, सम्मानया बारे खँ ल्हायेगु खःसा चाहिँ वय्कलं चाहिँ The World Buddhist Outstanding Leader Award सन् 2017, सुलभ तामाङ लिटरेचर एवार्ड सन् 2013, अथे बौद्ध ज्ञान गुथि Research and Social Welfare Award सन् 2007, अले फ्याफुल्ला award Tamang Society Research and Development Center पाखें नं छगू एवार्ड वय्कःयात चाहिँ छाय्‌पियातःगु दु। अथे वय्कलं चाहिँ यक्व हे सफूत पिकयादीगु दु। अथे तामाङ भाषां चाहिँ चिनाखँ सफूत पिकयादिल, बाखं सफू, अले छगू तामाङ भाषां हे बचाहाकःगु छगू बुद्धया जीवन इतिहास, अथे तामाङ भाषाया छगू लागि चाहिँ आधारभूत खँग्वः सफूत, अन तामाङ हितोपदेश संग्रह, तामाङ प्रोभर्ब्स कलेक्सन धकाः वय्कलं पिकयादिल सा, अले मेगु Tamang Proverbs, Tamang Language and Script, Remnant Oral History of Tamang Kingdoms, A History of Tamang Elemental New Year, A History of Tamang Script and Genealogy, Tamang Dresses and Ornaments थें याःगु चाहिँ वय्कलं चाहिँ सफूत नं च्वयादीगु दु। अले अथे Standardization of Tamang Writing System in Tamang Script and Ancient Elemental Era is belonging to parts of 12 Animal Cycle धकाः नं वय्कः चाहिँ थ्व वर्षया बारे छगू सफू नं च्वयादिल। An Introduction of Tamang People, अले या चाहिँ तामाङ नेपाली इङ्ग्लिस डिक्सनरी नं वय्कलं चाहिँ पिकयादीगु खःसा, अथे थीथी देशय् गथे कि थीथी नेपाल लगायत, नेपाल ला जुया जुल, नेपाल, चीन, भारत, म्यानमार, भुटान, श्रीलंका, बेलायत, थाइल्याण्ड, टर्की, काम्बोडिया, जापान, दक्षिण कोरिया, भियतनाम, मलेसिया, स्विजरल्याण्ड, दक्षिण अफ्रिका, थ्व थुगु थीथी देशय् वय्कलं चाहिँ जूगु सेमिनार, सम्मेलन, कार्यशाला अथवा सिम्पोजियम गोष्ठी चाहिँ वय्कलं चाहिँ अन्तर्राष्ट्रिय व राष्ट्रिय स्तरय् चाहिँ सहभागी जुयाः छगू थःगु चाहिँ कार्यपत्र नं प्रस्तुत यानादीगु दु। थ्व हे झ्वलय् झीसं थौं वय्कः नाप यक्व खँ ल्हायेमाःगु दु। वय्कः जिं दकलय् न्हापां लसकुस यानाच्वना अजित मान तामाङजुयात। ज्वजलपा, फ्याफुल्ला। ज्वजलपा, फ्याफुल्ला। जिं धयागु फ्याफुल्ला धयागु मिले जुल मजुल? मिले जू, मिले जू, तसकं मिले जू। ठ्याक्कै मिले जू। साह्रै न्ह्यइपुसे च्वन पासापिसं चाहिँ थ्व तामाङ धया धाल धइल लास्ट नेम चाहिँ मखु ला। अले नेवाः भाषां खः ला धकाः न्यंबलय् नेवाः भाषां खः, झीसं बांलाक नेवाः भाय् खँ ल्हाःसा धकाः ला छक्क जुयाच्वं पासापिं। मखु ला। फेरि ला छिगु ला यक्व थासय् छिं इन्टरभ्यू ब्यूगु यक्व रेकर्ड ला अन इन्टरनेटय् स्वल धाःसा दु। मखु ला, मदु ला मखु। तर अय्सा गुलिस्यां मस्यूपिसं चाहिँ थ्व तामाङ, थ्व अजित मान तामाङ चाहिँ नेवाः भाय् खँ ल्हाये सः धाःबलय् दक्व छक्क। अले छाय् धाःबलय् छक्क जुइगु कारण जुया जुइ नि। गुलि थन नेवाःतय्सं, नेवाः जुयाः चाहिँ थन न्हू जेनेरेसन ला खँ ल्हाये त्वःते धुंकल। मखु ला, पर्सेन्टेज हिसाबं खँ ल्हायेगु खःसा ला यक्व पर्सेन्टेज कम हे जू वइ। अले पुलांपिसं नं भचा भचा चाहिँ नेपालं पिने पिहां वन धाःसा ल्वःमंका छ्वयेगु जुल। अय् इलय् चाहिँ छि तामाङ जुयाः नं बांलाक नेवाः भाय् खँ ल्हाये सःबलय् ला थ्व छगू नेवाःतय् लागि छगू मतलब दइ नि थ्व छगू मोटिभेसन, नेवाः भाय् खँ ल्हायेमाः धयाः मोटिभेसन याःगु छगू टपिक जुइ फु, छिं नेवाः भाय् खँ ल्हाये ताल। आः झीसं थ्व हे खँ ल्हाये सीके कि छि खासय् नेवाः भाय् सः चाहिँ गय् याना? खास याना चाहिँ जि दकलय् न्हापा ला जिगु 100% एब्सोल्युट तामाङ जक दु थासय् चाहिँ जिगु जन्म जूगु खः, बुङताङ धयागु थासय् नुवाकोटय्। अन चाहिँ आखः ब्वनेमाःगु कारणं चाहिँ मां बाःपिन्सं चाहिँ त्रिशूली बजार, त्रिशूली बजारय् चाहिँ यलं चाहिँ झीगु शाक्य जूपिं, वज्राचार्य जूपिं यक्व हे न्हापांनिसें त्रिशूली बजारय् चाहिँ बिजनेसया सिलसिलाय् वय्कःपिं अन दुलिं। आः त्रिशूली बजारय् चाहिँ व मचाबलय् दकलय् न्हापा चाहिँ आखः म्हसीकेगु झ्वलय् चाहिँ गुरुबा धकाः अन चाहिँ क्लासिकल अथे चाहिँ व ट्रेडिसनल अथे आखः म्हसीकेगु स्कुल दु। अन चाहिँ झीसं मोतीलाल स्कुल, गुरुबा स्कुल धकाः धयाच्वनागु दु। अन चाहिँ दकलय् न्हापा चाहिँ नमो वागीश्वराय धकाः चाहिँ व सिंया ग्वरः हाकः अथे हुयाले चाहिँ उकिं चाहिँ व छु धाइ झीसं चाहिँ खरि वं च्वया। अले चाहिँ अन सय्‌कूगु व सय्‌केगु, आखः सय्‌केगु माध्यम खः। अबलय् चाहिँ मिडियम अफ ल्याङ्ग्वेज चाहिँ नेपाल भाषा जुल। गुरुबां न्ह्याबलें मस्तपिं आखः ब्वंब्वं धकाः चाहिँ ख्वतां व नकेगु, अथे व टांगा अय्‌क चाहिँ झीत चाहिँ भचा चाहिँ न्ह्यः वल कि न्ह्यः चाकेगु गुरुबां अथे यां यां मिडियम अफ ल्याङ्ग्वेज चाहिँ आखः सय्‌केगु इलय् नं नेपाल भाषा जुल। अले त्रिशूली बजार चाहिँ न्हापा, आः चाहिँ अथे मरु, न्हापा व इलय् चाहिँ त्रिशूली बजार चाहिँ नेवाःया चाहिँ बाहुल्यता दुगुलिं झीपिं चाहिँ तामाङ धइगु झीपिं याकः जक परिवार। आः व त्रिशूली बजार चाहिँ मोर देन 60 चाहिँ पर्सेन्ट छेँखा दक्व नेवाःतय्‌सं मियाः तामाङतय्‌सं न्याना काये धुंकल। अबलय् चाहिँ दक्व 99% नेवाःपिं, अले भचा मुस्लिमपिं व न्याखा खुखा छेँ दइ। अले तामाङ धइगु जिपिं याकः जक का। अय्‌जूगुलिं जिगु चाहिँ सेकेन्ड ल्याङ्ग्वेज चाहिँ नेपाल भाषा जुवल अबलय्। व कारणं जिमि परिवारजनपिं, बापिं, जिमि किजापिं, दाजुपिं दक्वसिनं नेपाल भाषा अबलय् चाहिँ नेवाः भाय् थू का। तर थ्व प्र्याक्टिस मजूगु कारणं आः जिमि बा जुल, जिमि किजापिं जुल, इमिसं नवाये मफु। तर जिं चाहिँ मचाबलय् निसें गुलि नं पासापिं अबलय् निसें स्कुलय् ब्वनागु इलंनिसें लिपा हाकनं काठमाडौं चाहिँ एसएलसी धुंकाः चाहिँ आइकम ब्वंगु इलय् नं नेवाः पासापिं नापलात कि नेपाल भाषां खँ ल्हायेगु, नेवाः भाषां खँ ल्हायेगु। अले चाहिँ जि आइकम सिधय्‌काः चाहिँ छकः सरस्वती क्याम्पसय् बिकम ब्वनाच्वना का अबलय्। व इलय् नं व स्वनिगःया चाहिँ चिनाखा कासा नेपाल भाषाया जु जुल। अन चाहिँ 600 मखु, लगभग 1000 अप्वः नेवाः स्टुडेन्ट दु। झीपिं तामाङपिं व 600 लगभग दु। तर व चाहिँ उपत्यका व्यापी, स्वनिगःया गु उपत्यका व्यापी व चाहिँ चिनाखा कासा दु। अन चाहिँ सुं नं नेवाः पासापिन्सं चाहिँ चिनाखा च्वयेगु कुतः मयाःगुलिं जिं अनंनिसें चाहिँ नेपाल भाषाय् नं च्वयेगु कुतः याना। अबलय् जिं सिम्पल व साधारण जितः नं नेवाः भाय् यः। नेवाःतय्‌सं सँय् धाइ, अय्‌सा जि सँय् मखु, तामाङया मचा खः। जिमिगु नं थःगु हे तामाङ भाषा दु, अय्‌सा जितः नेवाः भाय् यः धकाः जिं चिनाखा च्वया। अले न्हाय्‌क साहित्यिक पाला व पब्लिक क्याम्पसय् अन व चिनाखा न्यंका। व हिसाबं अबलय् निसें चाहिँ गुलि नं नेवाः पासापिं नापलात कि जिं न्ह्याबलें चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हायेगु जूगुलिं आः चाहिँ थुलि चाहिँ नेपाल भाषां खँ ल्हाये आः जि सःगु जुयाच्वन। तर अय्‌सां नं गु चाहिँ फर्स्ट मदर टङ खः, उलि चाहिँ जिं अझ नं नेपाल भाषा जिं नवाये चाहिँ अझ जितः थाकुयाच्वंगु दु। आः च्वयेगु बेलय् ला अझ गुलि थाकु थाकु अय्‌जूगुलिं अय्‌सां जितः चाहिँ नेपाल भाषा यः धकाः छिगु थ्व मिडिया माध्यमं, थ्व छिगु गुपति आः थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन गु ज्याझ्वः दु, थ्वपाखे नं सकल नेवाः पासापिन्त नं थ्व चाहिँ जिं थ्व गु जिगु थःगु चाहिँ गय् नेपाल भाषा प्रतियो चाहिँ मोहयो खँ थथे कनाच्वना। छिं थ्व न्ह्यइपुगु खँ कनादिल, थुलि न्ह्यइपुगु खँ ल्हानादिल। थ्व मतलब चाहिँ छुं एंगलं नं चाहिँ छि चाहिँ मतलब नेवाः मखु, अथवा नेवाः चाहिँ परिवारय् जन्मे जू मखु धकाः छिं धाये मफु। सो थुलि न्ह्यइपुगु नेवाः भाय् खँ ल्हानादिल कि छिं चाहिँ एकदम अचम्म हे का। मतलब न्ह्यइपुगु उलि मतलब छिं धयादिल नि मतलब चाहिँ नेवाः भाय् सय्‌काः चाहिँ इन्ट्रेस्ट नं दयेमाल। ताकि आः छि दाजुकिजापिं अथवा मेपिन्सं नेवाः भाय् थू ल्हाये मसः धयादिल। तर छिं प्र्याक्टिस नं यानादिल, चिनाखँ च्वयादिल, उकिं मखु ला, आः तकं थौं तक मेन्टेन याया। आः जुजुं जुजुं, आः दकलय् आः चाहिँ थन न्ह्यइपुगु छगू छितः न्ह्यसः जिं न्यने। छिं ला नेपाल भाषा केन्द्र विभागय्, नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् चाहिँ थन चाहिँ पिएचडी यानादिल छिं चाहिँ, त्रिभुवन विश्वविद्यालय यानाच्वनादीगु दु आः, मखु ला। आः छिं छुं नेपाल पिएचडी यानाः पिहां नं झाइ, मखु ला। अब उकिया खँय् सब्जेक्ट, खँय् छिं दकलय् न्हापां थुकी छिगु चाहिँ टपिक्स जुल चाहिँ थ्व राइटिङ सिस्टम स्टडी धाःगु जुल। छिं कयादिल नेपाल भाषां कयादिल, नेपाल भाषाया पति अन केन्द्रीय विभागय् नेपाल भाषाया मिडियमं कयादिल, मखु ला। छिं खास छु महत्व खंकाः, छु थुया भ्यालु खंकाः चाहिँ छिं नेपाल भाषाय् चाहिँ थ्व टपिक्स चाहिँ पिएचडी याना। खास छिं अप्वः यानाः नेपाल भाषा धयाः काय्‌सा का मनूतय्‌सं नखःचखः, तजिलजि, मखु ला, साहित्य सम्बन्धी, अयो नेपाल भाषा रिलेटेड, अयो सम्पदा सम्बन्धी, अयो सम्बन्धी काइ। तर छिं ला विशेष नेपाल भाषायात मिडियम दय्‌काः अनं वयाः चाहिँ हानं कि चाहिँ राइटिङ सिस्टम धकाः कयादिल। थ्व अलग अलग, मखु ला, मिडियम नेपाल भाषा, टपिक्स नं हानं छगू बिस्कं हे कथंया पति कयादिल। व छाय् थें? थ्व चाहिँ खास यानाः जितः चाहिँ जिं बुद्धिस्ट स्टडीया नं त्रिभुवन युनिभर्सिटीं चाहिँ मास्टर डिग्री यानागु जूगुलिं, न्हापा चाहिँ लुम्बिनी विश्वविद्यालयपाखें चाहिँ थ्व स्वनिगः दुनेया चाहिँ पुलांगु बुद्धिस्टिक गुलि नं रिलेसन अथे दु। उकिया चाइना नापया स्वापूया बारे याये ला धकाः अन चाहिँ न्हापा इनरोल यानागु खः। लिपा वयाः चाहिँ झीगु नेपाल भाषा डिपार्टमेन्टय् प्राध्यापक डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठ, जिपिं चाहिँ न्हापा एमए लिङ्ग्विस्टिक ब्वनूबलय् नापं चाहिँ क्लासमेट नं खः। वय्कः सरं चाहिँ, मखु अजितजी, छिं चाहिँ नेपाल भाषा हे थन चाहिँ झायादिसँ, थन वयाः चाहिँ नेपाल भाषां चाहिँ गु थ्व चाहिँ झीगु भाषाया ख्यलय्, लिङ्ग्विस्टिकया ख्यलय् नं छिसं चाहिँ याये फु। बुद्धिस्टय् चाहिँ भचा लिपा याःसां ज्यू नि धकाः चाहिँ सरं थ्व सुझाव बीसाथ कि जिं चाहिँ न्हापांनिसें झीसं चाहिँ नेपाल भाषां च्वयेगु, तामाङ भाषां च्वयेगु, गुलि नं नेपालय् चाहिँ आः थ्व थःगु मातृभाषां च्वयेगुपट्टि गु कुतः न्ह्याकाच्वंगु दु, दकलय् चाहिँ न्ह्यलुवाः अथवा दकलय् चाहिँ अप्वः चाहिँ नेपाल भाषाया, अले व धुंकाः नेपाल भाषा धुंकाः भचा चाहिँ यक्व चाहिँ एक्टिभ जुयाच्वंपिं चाहिँ लिम्बूपिं। अब नेवाः धुंकाः लिम्बू, लिम्बू धुंकाः चाहिँ झी चाहिँ आदिवासी गु चाहिँ माउन्टेनस अथवा हिमालयन लागाया अथवा थ्व पहाडी लागाया झी आदिवासी नेपालया चाहिँ पिं स्वइबलय् तामाङया चाहिँ थर्ड पोजिसनय् खने दु। अथे जूगुलिं आः झीसं च्वइच्वनागुलिं चाहिँ तामाङय् नं आः चाहिँ न्हापा चाहिँ 1000 वर्ष न्ह्यः चाहिँ च्वइत्यंगु तामाङया जिक्तेन ताम्छे धइगु, व चाहिँ सिं आखं च्वइत्यंगु, व सिं आखं जूसां तामाङ भाषां च्वइत्यंगु यक्व चाहिँ सफूत चाहिँ लुया वःगु दु। अय्सां नं चाहिँ नेपाल एकेडेमी चाहिँ विक्रम सम्वत 2051 सालय् चाहिँ छगू रिपोर्ट पिकाल। ए, तामाङ भाषा चाहिँ रिटेन ल्याङ्ग्वेज हे मखु थ्व, तामाङया नकतिनि सुरु जू धकाः धाल। तर जिं स्वइबलय् चाहिँ तामाङ भाषाया 1000 वर्ष न्ह्यःनिसें, अंशुवर्माया पालंनिसें चाहिँ च्वइत्यंगु सफूत चाहिँ थ्याः सफूत दु। तर इमिसं अथे धयाहःगु नि, झीगु नेपाल भाषाया नं झीसं चाहिँ गुपट्टि, झीगु चाहिँ म्हसीकाया कथं छिसं थन लोगो नं तयादीगु दु, गुपट्टि चाहिँ रञ्जना आखः। झी तामाङपिन्सं चाहिँ थुकियात ल्हेन्ज्या धकाः धाइ जुल। अले थ्व आखःयात तामाङपिन्सं चाहिँ गुम्बाय् जुल, मान्थाङ धकाः चाहिँ व बुद्ध धर्मया चाहिँ मन्त्र अन्याउ च्वइत्यंगुपट्टि पखाया चाहिँ ल्वहं ति थ्व रञ्जना आखः च्वइत्यंगु, प्रचलित लिपिं च्वइत्यंगु, अले चाहिँ झीसं भुजिमल, कुमल धयाथें तुं तामाङपिन्सं नं अन चाहिँ ख्युक हिक, मेव मेव चाहिँ उमे आखलं च्वइत्यंगु यक्व हे चाहिँ अन्याउ दसित तामाङ गामय् अझ नं ल्यं दनि। सफू नं दनि, ल्वहं थें थासय् थासय् च्वइत्यंगु यक्व व खँ। अय्सां नं झीगु चाहिँ व राइटिङ सिस्टमय् अझ नं देवनागरी च्वइबलय् झी नेपाल भाषाय् अझ नं झीगु ह्रस्व, दीर्घ, अले चाहिँ गन गन चाहिँ सिन्हः फुति, गन चाहिँ छु फुति धकाः तयेमाःगु गु अवस्था झीसं चाहिँ गु थ्व राइटिङ सिस्टम धकाः अर्थोग्राफीयात चाहिँ झीसं थ्व चाहिँ थ्व वर्ण विन्यासया सिद्धान्त कथं हयातःगु खन। तर थुकिं माला मातु स्वस्वं वनेबलय् चाहिँ भाषा विज्ञानया कथं गुपट्टि राइटिङ सिस्टम खः, यो थौंकन्हय्या चाहिँ आःया न्हूगु चाहिँ डिसिप्लिन कथं ग्राफोलिङ्ग्विस्टिक धइ जुल। थ्व ग्राफोलिङ्ग्विस्टिकया मिखां चाहिँ भाषा वैज्ञानिक विधिं चाहिँ झीसं गु च्वयेगु ज्या अथवा च्वः ज्या न्ह्याकूगु चाहिँ गनं नं खने मदु। अय्जूगुलिं झीसं चाहिँ भाषा वैज्ञानिक रूपं चाहिँ गुपट्टि च्वयेगु ज्या न्ह्याकेगु निंतिं आः झीसं अध्ययन यायेगु कि मयायेगु? अले झीसं आः चाहिँ न्हापांनिसें छु यानातल, व हे याना यंकेगु खः ला, साइन्टिफिकली नकतिनि छपिन्सं कनादीगु थें तुं गुगलय् ट्रान्सलेट वनीबलय् आः झीगु न्हू मस्तपिन्सं चाहिँ अप्वःया हिसाबं, साइन्टिफिक हिसाबं गय् यानाः सय्का कायेबलय् धइबलय् राइटिङ सिस्टमं छु धाइ खनी, छु चाहिँ झीत कनेगु खनी धकाः चाहिँ जिं चाहिँ आः दकलय् न्हापा चाहिँ साउथ एसिया अथवा नेपालया राइटिङ सिस्टमय् वनेगु ला धकाः चाहिँ नेपालया हे दक्व फुक्क राइटिङ सिस्टम धइबलय् आः अन डिपार्टमेन्टय् झीत चाहिँ थ्व पिएचडीया सिलसिलाय् फर्स्ट सेमेस्टर, सेकेन्ड सेमेस्टर, आः जि थर्ड सेमेस्टर नं पास जुइधुंकल। आः चाहिँ थ्व डिजर्टेसनया चाहिँ फेजय् थ्यंगु दु आः। व झ्वलय् चाहिँ सरपिन्सं चाहिँ झीगु रिसर्चर न्हापा चाहिँ सिरियस याः। ए, छिगु चाहिँ थ्व टाइटल चाहिँ यक्व हे चाहिँ वाइड जुल अथवा थुकी धइगु ला लखौं लाख चाहिँ डिजर्टेसन जुइ। थ्व चाहिँ न्यारो डाउन यानाः चाहिँ यंके माल धकाः धाइबलय् अय्सां चाहिँ नेपालया दकलय् चाहिँ न्हापा साउथ एसियाया, व धुंकाः नेपालया, नेपालया नं चाहिँ छिं चाहिँ थ्व अथे दइ मखु, थाकु थ्व धकाः धाइबलय् नेवाः व तामाङया यायेगु धाइबलय् नेवाः व तामाङया याइबलय् नं नेवाःया जक अलग जुइफु, तामाङया जक अलग जुइफु। अथे धयाः चाहिँ सरपिन्सं व गाइड याना। अय्सां चाहिँ तामाङ भाषाया च्वज्या धकाः चाहिँ Writing System of Tamang Language या बारे चाहिँ नेपाल भाषाया माध्यमं जिं छाय् रिसर्च मयाये धकाः सरं थ्व चाहिँ ज्यू धकाः न्हाचः गु चाहिँ झीसं चाहिँ वाइड अथे चाहिँ अथवा चाहिँ ब्याक्क हिसाबं चाहिँ चिचि चिचि चिका चिका हयाः चाहिँ न्यारो डाउन यानाः चाहिँ थ्व रिसर्च का थ्व चाहिँ ज्यू। तर छिसं यानादीगु गुपट्टि रिसर्चं चाहिँ हो राइटिङ सिस्टम धइगु छु खः राइटिङ सिस्टम छाय्, अले राइटिङ सिस्टमया धात्थें चाहिँ थ्व साइन्स खः कि मखु धयागु खँत चाहिँ छु अध्ययन चाहिँ थ्व चाहिँ लिपाया न्हू झीगु जेनेरेसनत चाहिँ लँपु क्यने फइ। तर आः तकं नं राइटिङ सिस्टम धकाः अलग्ग झीगु रिसर्च जूगु मरु। झीसं चाहिँ इपिग्राफी अथवा पुरालिपि अथवा पुलांगु चाहिँ आखः धकाः चाहिँ, लिच्छवि लिपि धकाः जक रिसर्च जुयाच्वन। तर भाषा विज्ञानया चाहिँ गु लिंग्विस्टिक साइन्स अफ थ्व चाहिँ थ्व ल्याङ्ग्वेजया स्टडीया माध्यम थ्व चाहिँ झीगु राइटिङया चाहिँ गु स्क्रिप्ट अथवा सिम्बोलत चाहिँ व चाहिँ छ्यलाबुला यानाच्वनागु दु। व सिस्टमेटिक दइ कि मदइ ले? व चाहिँ तसकं हे सिस्टमेटिक दइ। अय्‌जूगुलिं व सिस्टमेटिक रूपं चाहिँ भाषाया नं सिस्टमेटिक व साइन्टिफिक कथं चाहिँ स्वयेगु लिंग्विस्टिक जूगुलिं व लिंग्विस्टिकया जूगु पट्टि मिखां स्वयेगु थ्व ग्राफोलिंग्विस्टिक थ्योरी छ्यलाः चाहिँ थ्व अध्ययन यायेगु धकाः चाहिँ जूगुलिं थ्व चाहिँ जिगु टपिक, सरपिन्सं ज्यू धकाः चाहिँ क्वःछिना थ्व चाहिँ फाइनल जूगु जुल। आः जिं चाहिँ नेपाल भाषाय् छाय् चाहिँ मच्वसे चाहिँ थ्व तामाङ भाषां, गुलि पासापिन्सं ला, ए, थ्व ला नेपाल भाषा डिपार्टमेन्ट, आः छं चाहिँ तामाङय् याये दइ ला धकाः न्ह्यसः नं वल। तर जितः चाहिँ छु चाः धयाबलय् चाहिँ व मिखां जिं गबलें चाहिँ, गबलें नं जिं चाहिँ व मनय् नं मतया। तर जितः चाहिँ छु चाः धयाबलय् नेपाल भाषा विभाग धकाः चाहिँ झीसं आः चाहिँ सामान्य स्कुलय् चाहिँ आखः सय्‌केगु, आखः म्हसीकेगु चाहिँ क्लासंनिसें आः एमए जक मखु, पिएचडी तक नेपाल भाषाय् ब्वने दु धाये साथ कि ला। नेपाल भाषाया चाहिँ ज्ञानया क्षेत्र, नेपाल भाषा चाहिँ ब्वनेगु धयागु चाहिँ नेवाःत जक खः ला, नेवाःत जक वयाः ब्वनेगु लागि थ्व सेन्ट्रल डिपार्टमेन्ट अफ नेपाल भाषा त्रिभुवन विश्वविद्यालय सुयागु लागि धयागु दक्व फुक्कं नेवाःया, नेवाः भाय् नवाःपिं, नेपाल भाषा सःपिन्त जक खः ला धकाः धयाबलय् थ्व चाहिँ त्रिभुवन विश्वविद्यालय धाःसा थ्व ज्ञानया चाहिँ लर्निङ सेन्टर अथवा ज्ञान दय्‌केगु थाय् जूगुलिं नेपाल भाषाय् नं झीसं थज्याःगु ज्ञान छाय् मदय्‌केगु ले? थ्व राइटिङ सिस्टमया ज्ञान आः गनं सुनानं आः सय्‌के माःसा आः तक ला पब्लिस जूगु नेपालय् ला मेगु खय् भाषां नं मरु, नेपाल भाषां नं मरु, तामाङं मरु, इङ्ग्लिसय् झीसं ग्राफोलिंग्विस्टिक धकाः दःसां झीगु भाषां नं राइटिङ सिस्टम छु खः धकाः चाहिँ रिसर्च चाहिँ न्ह्याकाः झीसं थ्व रिसर्च पेपर झीसं पिकाये फत धाःसा चाहिँ थ्व चाहिँ नेपाल भाषाया चाहिँ ज्ञानया भण्डारय् अप्वः चाहिँ व छगू चाहिँ ज्या जुइ, अप्वः तयेगु पःखाः दनिबलय् झीसं गुलि नं अप्वः चाहिँ तयाः चाहिँ पःखाः दनिगु व कथं नेपाल भाषाया ख्यलय् नेपाल भाषाया ज्ञानया भण्डार दुने चाहिँ थ्व तामाङ भाषाया चाहिँ अध्ययन यायेमाःगु चाहिँ बाध्यता जुइ लिपा चाहिँ छु जुयाः तामाङ भाषाया बारे आः चाहिँ आः तक नं गनं नं च्वयातःगु मरुलिं अब व बाध्य जुयाः इमिसं नं नेपाल भाषा ब्वनेमाःगु अवस्था वइ। अले मेपिन्सं नं नेपाल भाषाया चाहिँ झीसं चाहिँ वयाः थन गुलि नं नेवाः नेपाल भाषा सःपिं पासापिन्सं नं थन वयाः नेपाल भाषाया थ्व गु ज्ञानया भण्डार। आः तक झीसं साहित्यिक भण्डारया खँ जक ल्हानाच्वना। साहित्य चाहिँ झीसं चाहिँ भण्डार चाहिँ अप्वया यंकल कि झीगु भाषा म्वाइ धकाः धयाच्वन। तर थौंकन्हय् छि झीसं चाहिँ गु इङ्ग्लिस सय्‌काच्वन, गुगल ट्रान्सलेटय् यंकाच्वन धयागु मतलब छु खः धयागु जिं थुगु खँ, जिगु थ्व व्यक्तिगत खँ खः। थ्व धयागु नेपाल भाषाया चाहिँ ज्ञानया भण्डार झीसं अप्वया यंकेमाः। उकिया लागि जिं थ्व चाहिँ नेपाल भाषाया चाहिँ विभागय् नेपाल भाषा कयाः नेपाल भाषाया माध्यमं मिडिया च्वयेगु जूसां नं तामाङया छाय् अध्ययन जुल धयाबलय् चाहिँ थ्व चाहिँ नेपाल भाषाया ख्यलय् न्हूगु ज्ञानया चाहिँ छगू चाहिँ झीसं तला धाःसां जुल, छगू चाहिँ पःखाः दनिबलय् छ अप्वः छप्वः थें छपु, अथें चाहिँ ज्ञानया, अथें चाहिँ व हिसाबं जक जिं चाहिँ नेपाल भाषाय् थ्व तामाङ च्वज्या प्रणालीया बारे थुकिं चाहिँ निता चाहिँ ग्वाहालि जुइ जुल। तामाङपिनिगु चाहिँ च्वज्याया बारे आः तक अध्ययन जू मरु, व अध्ययन नं जुइ जुल। अले नेपाल भाषाय् नं न्हूगु ज्ञानया चाहिँ छगू चाहिँ चिचाधंगु चाहिँ अथे चाहिँ थपे जुइ जुल धकाः चाहिँ जिं नेपाल भाषां थ्व तामाङ भाषाया च्वज्या धकाः थ्व चाहिँ टपिक अथवा थ्व खँ चाहिँ ल्ययागु खः का जिं। हजुर। छिं धाःगु एकदमै, जिं थ्व एकदमै छिं बांलाक थुइकादिल। छिं आः जिं छगू संरक्षण रूपमा धायेगु खःसा नेपाल भाषा धइगु चाहिँ छगू चाहिँ मिडियम जुल, त भाय् मिडियम जुल। नेपाल भाषा दुने चाहिँ आः जस्तै मेमेगु नं रिसर्च यानाः थुकी चाहिँ साहित्य जक मखु, मेमे विषयय् नं रिसर्च यानाः मेमे विषय बारे नं थुकी चाहिँ नेपाल भाषाया चाहिँ छुं अय् चाहिँ दय्कातल धाःसा सुं कन्हय्कसा चाहिँ नेवाःत जक मखु, गय् नेवाःतय्सं छुं अय् सय्के सीके माल धाःसा नेपाल भाषा हे सय्के माल, छाय्धाःसा फुक्कं चिज नेपाल भाषाय् च्वयातःगु दइ जुल व टाइमय्, व इलय्, मखु ला। छिं जस्तै छिं चाहिँ तामाङया चाहिँ ल्याङ्ग्वेज सिस्टम चाहिँ नेपाल भाषां चाहिँ अन थेसिस च्वयेबलय् उयो नेपाल भाषाय् तयार जुइ जुल। कन्हय्कसा तामाङतय्सं चाहिँ सिधि सय्के माल धाःसा व नेपाल भाषा सय्के माल। अथे अथे मेमेगु क्षेत्रय् नं अथे यात धाःसा थ्व नेपाल भाषा सय्‌केत मनूतय्‌त चाहिँ कर हे लगे जुइ। जस्तै आः इङ्लिस मिडियम, इङ्लिस भाय् छ्यलाः चाहिँ थीथी चिज त साइन्स अथवा आर्ट दक्व ब्वनी याये थें व नेपाल भाषा इङ्लिस सय्‌के माल। अथे थें नेपाल भाषा नं सय्‌के धइगु छु, नेपाल भाषा सय्‌के माय्‌के धइगु बिचाः जुल खः, जिं त उकथं। छता व नं खः, मेता चाहिँ छु नं खः धइबलय् चाहिँ न्हापा झीत चाहिँ नेवाःपिन्सं जस्तै पद्म दाइया उदाहरण, डाक्टर केशवमानपिनिगु उदाहरण, आः वय्‌कःपिं न्ह्याबलें फर्स्ट फर्स्ट जुयाच्वंपिं, आः व एसएलसी वनीबलय् चाहिँ खय् भाषां च्वये माःगुलिं खय् भाषाया लाइन यानाः मेपिनिगु सिबें भचा नम्बर कम वल धकाः चाहिँ गु न्हापाया व धयाच्वंगु दु। आः थौंकन्हय् चाहिँ झीसं का झीत चाहिँ खय् भाय् मवः। जि बांलाक नवाये मसः, छाय्‌धाःसा तामाङ जूगु कारण 100% तामाङ जक दु थासय् जि जन्म जूगु, अले जिगु सेकेन्ड ल्याङ्ग्वेज नेपाल भाषा जूगु कारण जिं स्यू, जिं सः चाहिँ नेपाल भाषा हे खः। तर जितः चाहिँ अथें चाहिँ कम्पलसरी विषय चाहिँ जिं नेपाल भाषा ल्यया कायेगु दु कि मरु धइबलय् न्हापा मरु व अवस्था। अन्यौ चाहिँ स्थिति मरु। आः चाहिँ झीगु गुलि थासय् स्कुलय् आः स्वनिगः दुने नकतिनि या काठमाडौं येँ महानगरपालिकां गु चाहिँ नेपाल भाषाया चाहिँ तयाबिल। अथें तुं चाहिँ आः झीथाय् आः थ्व चाहिँ गुलि नं झीत थाकु इङ्लिसय् चाहिँ जिं कम्पलसरी इङ्लिस मकासे नेपाल भाषा कयाः नं वने ज्यू नि लिपा। थज्याःगु ज्ञानया भण्डार चाहिँ नेपाल भाषा जाय्‌क चाहिँ झीसं चाहिँ दय्‌के फत धाःसा लिपा चाहिँ छुं जुयाः वैकल्पिक रूपं नेपाली भाषा अथवा इङ्लिस मकासे स्कुल लेभलय् चाहिँ झीसं नेपाल भाषा कयाः नं ब्वनेगु दइ नि। अन्यौ इन्करेज नं दइ। छाय् धाःबलय् आः जिं नेपाल भाषा डिपार्टमेन्ट एक कक्षा स्वःवनीबलय् अप्वः स्टुडेन्ट झीपिं चाहिँ पार्ट टाइम स्टुडेन्ट थें खनीगु जुल छु। छाय् धाःबलय् झीपिं मेथाय् मेगु विषय मास्टर डिग्री अथवा मेगु विषय ब्वनाः फुर्सदया इलय् अथवा झीगु थ्व हे भाषा खः, झी अन नेपाल भाषा ब्वनेमाः धकाः गु किसिमं जक झी स्टुडेन्ट अन वइच्वंगु अप्वः स्टुडेन्ट अथें खने दु। अय्‌जूगुलिं झीगु नेपाल भाषा धइगु चाहिँ झी पार्ट टाइमया व कथं मखु कि, ब्वनेमाःगु दक्वसिनं खय्‌पिं झी तामाङ जुल, मेपिन्सं नं नेपाल भाषाया माध्यमं झीसं ज्ञान काये फइ धइगु पट्टि गु सन्देश आः न्हू कथं चाहिँ थ्व चाहिँ झीसं छ्वयेमाः धकाः चाहिँ जितः चाहिँ नुगलय् लगे जुयाच्वंगु खँ थ्व खः। अय्‌जूगुलिं नेपाल भाषा डिपार्टमेन्टय् जितः गु सरपिन्सं चाहिँ अन लसकुस नं यानादिल, अले जि अन चाहिँ पिएचडीया लागि चाहिँ कुतः नं न्ह्याका, आः लगभग थर्ड सेमेस्टरया जिमि रिजल्ट नं जुइ धुंकूगुलिं, आः डिसर्टेसनया फेजय् जूगुलिं आः तक गुलि नं जिं अन टर्म पेपर जुल, अन सिन्थेसिस पेपर जुल, नेपाल भाषाय् नं च्वयेगु कुतः न्ह्याका, जितः नं तसकं चाहिँ नेपाल भाषां जिं नं च्वये फु खनी का, बिस्तारं बिस्तारं। अझ नं झीसं करेक्ट नेपाल भाषाया गु झीसं आः च्वइच्वनागु चाहिँ सिस्टम कथं जिं च्वये मफु, अय्‌सां जिं कुतः यानाच्वना। आः थ्व गुलि नं स्यंसां नं पासापिन्त चाहिँ एडिट यानासां जिगु चाहिँ डिसर्टेसन चाहिँ पर्फेक्ट नेपाल भाषां जिं च्वये धकाः चाहिँ जि नेपाल भाषाय् चाहिँ पिएचडीया लागि विद्यार्थी जुयाच्वनागु जुल। आः जिं अझ झीसं जिं थुकथं चाहिँ जस्तै आः थ्व चाइना ब्वंपिन्सं चाहिँ चाइना इन्जिनियर ब्वनेमाः अथवा चाहिँ मेडिसिन ब्वनेमाः, न्ह्याबलें जिं डाक्टर ब्वनेमाः, इमिसं चाहिँ चाइनिज भाय् सय्‌केमाः, मखु ब्वनेत। अन वया चाहिँ रसिया वंसा रसियन भाय् सय्‌केमाः, युरोपय् वंसा जर्मनी वंसा जर्मन भाय् सय्‌केमाः। यदि छुं नं विषय न्ह्यागु चाहे साइन्स जुइमा अथवा मतलब इन्जिनियर, डाक्टर न्ह्यागु जुइ नं। आः अथे छिं चाहिँ नेपाल भाषा नं आः चाहिँ छुं चिज यायेत छुं ज्ञानया भण्डार दय्‌केगु खँ ल्हानादिल। आः पिएचडी याये न्ह्यः छि चाहिँ नेपाल भाषा सय्‌का कि मसय्‌का? छि ला खँ ल्हायेगु ला छि एक्सपर्ट जुया जुल, मखु ला? च्वयेगु तरिका, मतलब ब्वनेगु, मतलब स्पेसली च्वयेगु तरिका धायेमाल, च्वयेगु, गय् यानाः च्वयेगु चिज। व छिसं सय्‌कातयागु दु? आः जिं न्हापा ला छुं हे मसय्‌कुसें जिं चिनाखँ चाहिँ च्वया, अबलय् चाहिँ जितः चाहिँ हःपाः सान्त्वना पुरस्कार बियादिल। लिपा जिं ख्वपय् नं चाहिँ सफू धकाः छगू चिनाखँ च्वया। व धुंकाः लिपा चाहिँ थ्व हे नेपाल भाषां यानाः जिं नं तामाङ भाषाय् उलिमछि सफू जिं च्वया नं। तर व सिबें न्ह्यः जिं गबलें मच्वया, तर छकः पारिजात नाप नापलाः वनीबलय्, दिदी, जिं ला थथे नेपाल भाषाय् चिनाखँ च्वया, थ्व थथे जुइबलय् ज्यू कि मज्यू धइबलय्, जिं नं तामाङ, जितः चाहिँ तामाङ भाय् मवःनि खः। छ तामाङ यानाः चाहिँ मच्वयेगु ला धकाः चाहिँ गु पारिजातं जितः चाहिँ इन्करेज यानादिल तामाङ भाषाय् च्वयेगु लागि नि। अथें तुं नेपाल भाषाय् नं जिं यक्व हे चाहिँ कुतः ला न्ह्याकागु खः। तर आः एकाडेमिक ख्यलय् जूगुलिं आः नेपाल भाषां चाहिँ गय् यानाः च्वयेगु, नेपाल भाषाया च्वयेगु चाहिँ झीगु शुद्ध नेपाली भाषा, नेपाल भाषा गय् यानाः च्वयेगु धकाः न्यापा खुपा चाहिँ सफू आः पिकाये धुंकूगु, पिहां वये धुंकूगु दु। व चाहिँ ब्वनाच्वनागु दु। अले चाहिँ सरपिं नाप अझ नं सय्‌काच्वना। जिं थर्ड सेमेस्टर आः तक वइबलय् न्हापा जिं च्वयातयागु चाहिँ झीगु नेपाल भाषाया चाहिँ च्वयातयागु चाहिँ आर्टिकल लेख दु। आः थौंकन्हय् जिं हे चाहिँ स्वइबलय् जिं यक्व हे करेक्सन जिं थम्हेस्यां याये फये धुंकूगु जूगुलिं बिस्तारं चाहिँ जिं व चाहिँ सय्‌काच्वना। अय्‌सां नेपाल भाषाय् चाहिँ च्वयेगु लागि जिगु लागि चाहिँ तसकं थाकु खँ खः। जिं कुतः चाहिँ यानाच्वना। थ्व खँ खँल्हाबल्हा न्यँ न्यँ मेपिन्सं नं यक्वसियां नेवाःतय्‌सं नं खँल्हाय् त्वःते धुंकूपिं नेवाःतय्‌सं नं छिगुपाखें चाहिँ प्रोत्साहन जुयाः नेवाः भाय् सय्‌के धइगु चाहिँ जिं, मखु ला, खँल्हाय् छिलाबेला सय्‌ला सयाच्वंगु दु, छिलाबेला याइ धइगु चाहिँ जिं भलसा कयाच्वना। आः छि चाहिँ मखु ला, खँय् ला भचा हाकः छिं पहिला धयादी धुंकल कि थ्व छिगु चाहिँ डिजर्टेसन चाहिँ आः पूवने धुंकाः व छिगु चाहिँ रिसर्च चाहिँ थ्व पिएचडी रिसर्च चाहिँ उकी छु स्वये दइ ले? छिं भचा हाकः धयादिसँ व। थुकी चाहिँ छु दइ धयाबलय् वास्तवय् झीसं गु च्वइच्वनागु दु, नेपाल भाषा शुद्ध च्वयेगु धकाः चाहिँ झीगु न्यापा खुपा चाहिँ व चिचा सफूत पिकाये धुंकूगु दु। तर जिगु मिखां साइन्टिफिक मिखां थ्व ग्राफोलिङ्ग्विस्टिक मिखां स्वइबलय् व नं अझ चाहिँ पर्याप्त मरु। तर आः जिं अथे धइबलय् चाहिँ आः झीगु चाहिँ उलिमछि वर्षनिसें इस्टाब्लिस जू थें हिलेमाः धइगु जिगु विचार नं मखु। तर झीसं चाहिँ ग्राफोलिङ्ग्विस्टिकया मिखां, भाषा विज्ञानया मिखां झीसं भाषा धइगु चाहिँ गय् याना च्वयेगु, छाय् च्वयेगु, गुकथं च्वयेगु, गय् याना चाहिँ व च्वयेगु आखःत म्हसीकेगु धकाः चाहिँ थुकिं चाहिँ ब्वनेमाःगु जूगुलिं, थुकिं स्वयेमाःगु जूगुलिं व मिखां चाहिँ झीसं यानातःगु ज्या चाहिँ गथे दु ले धकाः चाहिँ थुकिया नं इभ्यालुएसन जुइ जुल। तामाङ भाषाया लागि नं, आः जिं तामाङ भाषाया आः तकया चाहिँ प्रारम्भिक रूपं चाहिँ थ्व अध्ययन यानाबलय् स्वंगू प्यंगू चाहिँ रुल, सिस्टमं चाहिँ तामाङ भाषा च्वइतःगु दु। दकलय् पुलांगु 1000 वर्ष न्ह्यःया चाहिँ जिग्तेन ताम्छेउ धकाः, अबलय्‌या कुक्पा काछेउ धकाः, तामाङतय्‌या चाहिँ गु चाहिँ वंशावली, अले चाहिँ न्हापा संसार रूपया खँ च्वइतःगु व च्वयेगु परम्परा अथवा शैली जुल, व तसकं पुलांगु जुल। व धइगु चाहिँ हाइब्रिड संस्कृत का त, व धइगु सें भाषा का, व धइगु चाहिँ आः गु सें आखः छि झीसं खनी लुङ्ता धकाः थासय् थासय् तामाङतय्‌सं एक तइतःगु गुलि नं चाहिँ धार्ज्यः धकाः चाहिँ व चाहिँ डाँडाय् दक्व चाहिँ सिमाय् दक्व खान्त गुपति चाहिँ व खनी अन च्वइतःगु आखः जुल। व सिस्टमं च्वइतःगु तर तामाङ भाषा जुल, थ्व दकलय् पुलांगु जुल। व धुंकाः चाहिँ तामाङतय्‌सं गुपति लिपा चाहिँ व सिबय् यक्व हे लिपा चाहिँ वया गु देवनागरी आखः 1956 निसें थ्व देवनागरी आखः चाहिँ च्वयेगु गुपति न्हापाया पुलांगुयात लिप्यान्तरण याना व ट्रान्सलेसन याना चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ सफू च्वयेगु गु कुतः न्ह्याकल, थ्व सेकेन्ड जुल। अले वया चाहिँ झ्वलय् वया इलय् चाहिँ ब्रिटिश ईस्ट इन्डिया कम्पनीया चाहिँ गुलि नं चाहिँ विज्ञतय्‌सं चाहिँ साउथ एसियाया गुलि नं भाषाया अध्ययन यानातल, संस्कृतिया अध्ययन यानातल, अले इन्डियाया चाहिँ लिङ्ग्विस्टिक सर्वे अफ इन्डिया याना व झ्वलय् चाहिँ इमिसं नेपालया झीगु तामाङ भाषा, नेपाल भाषाया नं अध्ययन यानातःगु दु। व चाहिँ इमिसं रोमन आखलं च्वइतःगु जुल। थ्व चाहिँ स्वंगू चाहिँ स्वताया खँ जुल। आः न्हू थौंकन्हय्‌या भाषा विज्ञानया गु प्रभाव छि झीसं चाहिँ आइपिए धकाः चाहिँ इन्टरनेसनल फोनेटिक अल्फाबेटं च्वयेगु अथवा झीसं गय् नवानाच्वंगु दु, जिं नवानागु खँ गु जिं च्वया, व छिसं नं स्वया चाहिँ एक्ज्याक्टली नवायेगु चाहिँ फयेगु हिसाबं गु साइन्टिफिक राइटिङ सिस्टम हो, आइपिए धकाः चाहिँ भाषा विज्ञानय् छ्यलाबुला जुइ। थ्व चाहिँ निता स्वता प्यता गुपति चाहिँ राइटिङ सिस्टम आः छ्यलाबुला जुयाच्वन। अले झीगु भाषाया नं झीसं चाहिँ थ्व दक्व फुक्क मिखां स्वया आः चाहिँ साइन्टिफिक रूपं अझ नेपाल भाषायात न्ह्याम्हेसिनं नं च्वये फय्क, तामाङ भाषायात छि झीसं चाहिँ छन्हु निन्हुया खँ मखु, घौछि सय्‌काः नं च्वये छाय् मफय्केगु, मदय्केगु। आः थौंकन्हय् एआईया चाहिँ आः थ्व युग हे धकाः चाहिँ जिं थ्व वास्तवय् चाहिँ राइटिङ सिस्टमय् कयाः चाहिँ अध्ययन यायेमाःगु, डिजर्टेसन च्वयेमाःगु, रिसर्चया विषय अन वये तइच्वनागु कारण चाहिँ यक्व हे पुलांगु आखःत झीसं चाहिँ पुरालिपि, अले चाहिँ न्हापाया चाहिँ लिच्छवि लिपि, गुप्त लिपि धकाः झीसं लिपिया खँ जक ल्हानाच्वन। तर अन दुने नं झीसं चाहिँ पुलांगु न्हापा चाहिँ 1000 वर्ष न्ह्यः च्वइतःगु झीगु नेपाल भाषाया, 500 वर्ष न्ह्यः च्वइतःगु झीगु नेपाल भाषाया व च्वयातःगु सिस्टम छु दु ले? च्वइबलय् चाहिँ गुकथं चाहिँ झीसं साइन्टिफिक रूपमा चाहिँ व न्ह्याका अथवा चाहिँ अन छ्यलातःगु दइ, व बारे अध्ययन जू दु कि मरु धइबलय् आः तक व चाहिँ नेपालीया नं जू मरु, नेपाल भाषाया नं जू मरु, तामाङया ला झन् स्वया ला चाहिँ व जू, आः झीसं चाहिँ दये दइ मखु। व कारण हो। नकतिनि थ्व 19औं, 20औं शताब्दी जक डेभलप जू ग्राफोलिङ्ग्विस्टिक थ्योरी छ्यला थ्व झीगु झी गु च्वज्या न्ह्याकाच्वना भाषाया उकियात चाहिँ थ्व अध्ययन यायेगु अथवा चाहिँ थ्व चाहिँ न्हू साइन्टिफिक रूपमा चाहिँ थ्व चाहिँ छु दु धकाः चाहिँ झीसं चाहिँ छकः वाला स्वयेगु हिसाबं चाहिँ थ्व चाहिँ डिजर्टेसन च्वयेगु कुतः न्ह्याकाच्वनागु खः का। पिएचडी डिजर्टेसन थ्व फुक्क खँ चाहिँ झीसं चाहिँ सीके दइ धकाः ला। हजुर। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं झीत पाहां भाजु खः, नेपाल भाषा यःमि झी अजित मान तामाङजु खः। छिगु नं छुं न्ह्यसः दःसा थन जुमय् झायादीपिन्सं आः ल्हाः ल्ह्वनादी फु। अथे फेसबुकय् नं सुयां न्ह्यसः दःसा फेसबुकय् नं च्वयादी फु, झीसं न्यने। फेसबुकय् थन चाहिँ जितः चाहिँ अर्जुन योञ्जनं नाइस धकाः धयादीगु दु। नारायण मान श्रेष्ठजु चाहिँ अजित पासाज्यूबाट प्रष्ट नेवारी भाषा बोल्नुभएकोमा धेरै धेरै खुसी लाग्छ धकाः थन च्वयादीगु दु। अथे चाहिँ थन रूपा तामाङ लिम्बुं छितः चाहिँ ज्वजलपा यानादीगु दु। मखु ला, आः थ्व हे झ्वलय् चाहिँ आः झीसं चाहिँ आः नेपाल भाषा व तामाङ, नेवाः भाय् व तामाङ भाषा चाहिँ आः छिं चाहिँ निगुलिं विज्ञ जुल। अले उकिया चाहिँ आः विकास हिसाबं चाहिँ नेपाल भाषा व तामाङ भाषा चाहिँ गुलि चाहिँ न्ह्यःने थ्यनाच्वंगु दु तामाङ भाषा चाहिँ थौंकन्हय्? थ्व राइटिङ सिस्टमया मिखां झी नेपाल भाषा व तामाङ भाषाया आः व स्थिति अथवा खय् भाषाया, नेपालीया धाःसा अन हे दु, नाप नाप हे दु। तर साहित्यिक भण्डारया हिसाबं नेपाल भाषा यक्व हे चाहिँ न्ह्यः, नेपाल भाषाया चाहिँ आः गु झीसं चाहिँ च्वइतय्गु पुलांगु थाय् सफूनिसें थौं तकया चाहिँ यक्व हे विधा जिगु चाहिँ निबन्ध, कथा, दक्व दक्व हिसाबं स्वयेबलय् नेपाल भाषाया चाहिँ साहित्यया भण्डार अप्वः दु। दक्व थ्व मिखां स्वयेबलय् चाहिँ आः तामाङ भाषा अझ नं चाहिँ इनिसियल धाःसा नकतिनि नकतिनिया चाहिँ मचा चाहिँ वय्कः सः ताये मदुगु खः कि, थ्व जिगु जूगु खः? थन ताये दु। वय्कःया सः ताये मदु। वय्कः सः ताये मदु खः होला। जिथाय् जुल धकाः। सः ह्याङ जुल थें च्वं वय्कःया। थन सुनां चाहिँ वय्कलं आःतक चाहिँ नवानादी धुंकूगु पति चाहिँ खँ न्यना। वय्कःया बारे छुं कमेन्ट यानादी अथवा छुं वय्कःया बारे धयादी माःसा नवानादिसँ। जि आः थन वय्कः चाहिँ थन लाइनय् त्वःफित। छुं धयादी माः थन झायादी। अञ्जना तता का, अञ्जना तता नवानादिसँ का। ओके, यक्व यक्व सुभाय् नरेशजी। वय्कःया खँ न्यनाः एकदमै खुसी लगे जुल। छम्ह तामाङ कम्युनिटी च्वनाः नं झीत, झी नेवाः भाय्‌त थुलिमछि माया यानादी धइ वय्कःयात यक्व यक्व सुभाय् नं देछाना। आः जितः छगू खँ न्यने मास्ति वः छु धाःसा वय्कलं थःगु थुलि महत्त्वपूर्ण टाइम नं, मखु ला, ई नं झी नेपाल भाषाया लागि गुलि देछानादिल। अथे धइथें वय्कलं आः न्हू जेनेरेसन, तामाङपिनि हे न्हू जेनेरेसन, लाइक, वय्कःया फ्यामिली, मखु ला, काय् म्ह्याय् सु दु या, वय्कःपिन्त नं नेवाः भाय् स्यनादिया कि मदिया, मखु ला, नेवाः भाय् स्यनेगु लागि इन्करेज यानादिया कि मदिया धइ छगू जिगु प्रश्न जुल। मखु ला, थःगु छिगु मां भाय् ला तामाङ हे जुल। आः थः तामाङ हे जुल, छि छम्ह जक नेवालय् झाइ ला कि छिं चाहिँ मेपिन्त नं इन्करेज यानादिया? उलि का, हस्, सुभाय्। छितः यक्व यक्व सुभाय् नं गात। नेवाः भाय्‌या लागि माया यानादीनि। अजित जु, थन माइक अफ तिनि, माइक म्युट तिनि का। हजुर, हजुर। जि शाक्य सुलेन गोठ। वल, वय्कः झायेधुंकल, झायेधुंकल, वय्कः झायेधुंकल। यक्व यक्व चाहिँ सुभाय् न्ह्यसःया लागि, अञ्जना ताम्राकारजुयात। जिमि परिवारं चाहिँ मां, बापिन्सं, दाजुकिजापिन्सं अबलय् त्रिशूली बजारय् जिमि शाक्य सुरेन जु यक्व बांलाक चाहिँ स्यू। अन दुबलय् झीसं बांलाक थू। तर भाषा धइगु चाहिँ प्र्याक्टिस मजूक चाहिँ नवाये मफु कने। अय्‌जूगुलिं जिमि मां बापिन्सं नवाये मफु। तर जिमि कलाः का, जिमि काय्‌या चाहिँ मां चाहिँ आः नं नेवाः भाय् नवाये सः। जिमि छेँय् नं छकः निकः जिमि याकः जूबलय् तामाङ भाषा, गबलय् नेपाल भाषा, निगू हे भाषां जिमि नवाये फु, नवाये जिमिथाय् छेँय् अझ नं जिं नवाये यानाच्वना। अले जिमि काय् व जिमि म्ह्याय्‌या चाहिँ, व जिं किपुली च्वनाबलय् इपिं मस्त, व नर्सरी क्लास ब्वनाच्वंबलय् जिमि काय् व म्ह्याय् चाहिँ, व नेपाल भाषां म्ये हालेगु, अले मेपिन्त न्यंकेगु, खँल्हाबल्हा यानाच्वंगु। लिपा इपिं चाहिँ अनं चाहिँ जि किपुली 5 वर्ष लिपा थन चाहिँ काठमाडौं, आः स्वयम्भू जि थन वइबलय् इमिसं व प्र्याक्टिस मयाःगुलिं आः इमिसं नवाये मफु। तर अबलय् ला व इमिसं नेपाल भाषां म्ये तक हालेगु, प्याखं ल्हुइगु तक सः। तर because of lacking व थ्व प्र्याक्टिस, इमिसं न्हिं न्हिं प्र्याक्टिस मयाः व इपिं चाहिँ स्कुलय् वनीबलय् चाहिँ आः थन किपुली थन चाहिँ काठमाडौं वइबलय्, व थन ज्ञानोदय स्कुलय् वनीबलय् अनया चाहिँ मिडियम अफ ल्याङ्ग्वेज चाहिँ इङ्ग्लिस जूगु कारण जिमि म्ह्याय् व जिमि काय् आः व नेपाल भाषा चाहिँ ल्वःमनाः चाहिँ इमिसं नवाये मफु, मथुइ जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं भाषा धइगु चाहिँ झीसं सय्‌केगु सिबय् नं प्र्याक्टिस खनी धकाः जिं थ्व चाहिँ अनुभव याना। मेगु नं जिगु अनुभव दु। न्हापा जि प्राध्यापक डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठ व जिपिं जुयाः चाहिँ दुगुछाप थन हे यलय्। अन दुगुछापया दनुवारया रिसर्च याः वनाबलय् 2.5 महिना दुने जिं दनुवार भाय् चाहिँ फर्र चाहिँ ल्हाये सय्‌का। तर जि नाप वनागु प्राध्यापक डाक्टर ओमकारेश्वर सर जुल, मेपिं पासापिं निम्हेसिनं, स्वम्हेसिनं चाहिँ जिं गुलि चाहिँ अन प्र्याक्टिस याःबलय् जिं थु, नवाये सः, नवाये फु। तर वय्‌कःपिन्सं मफु धइबलय् जितः छु चाहिँ आः अनुभव जुल धइबलय् भाषा धइगु चिज चाहिँ झीसं न्हिं न्हिं प्र्याक्टिस याना तल धाःसा, यानाच्वन धाःसा व नवाये फु, सय्‌गु खनी। मखु थ्व झीसं प्र्याक्टिस मयाःसा झीसं नं बिस्तारं थःगु हे भाषा चाहिँ थःम्हेसिनं चाहिँ खँ ल्हाये मफयेगु जुइ खनी धकाः थुलि धाःसा 100 वजा न्ह्यसःया चाहिँ थ्व लिच्वः चाहिँ गात लगी धकाः चाहिँ जिं मनय् कयाच्वना। मतलब छिगु अनुसार चाहिँ तामाङ जुइमा, नेवाः जुइमा, न्ह्याबलें जुइमा प्र्याक्टिस चाहिँ मोस्ट इम्पोर्टेन्ट जुल का, मखु ला? हजुर, जिगु अनुभवय् चाहिँ व हे खना जिं। झीसं चाहिँ आः थौंकन्हय् नेवाःतय्‌सं नेवाः भाय् मल्हात, तामाङतय्‌सं तामाङ भाय् मल्हात धइगु थौंकन्हय् चाहिँ इभेन चाहिँ नेपाली भाय् मल्हायेगु चाहिँ अन खस भाय् ल्हायेगु अन चाहिँ त्वःता वये धुंकल थन जिं गुलि तक खँ। मस्तय्‌सं थौंकन्हय् चाहिँ थन नेपालय् मस्तय्‌सं खँ ल्हानाच्वन धाःसा इङ्ग्लिस खँ ल्हाइ जुइ धुंकल थौंकन्हय्। अय्‌जूगुलिं जिं चाहिँ गुलि नं पासापिं, नेवाः पासापिं, शाक्य सुरेन, गन न्ह्याबलें नापलात कि जिं नेपाल भाषां खँ ल्हायेगु जुइ। पासापिं, नेवाः पासापिं चाहिँ जिगु पुलां गुलि नं नापलात कि जिं नेपाल भाषां खँ ल्हायेगु जुइ। आः तक जिं थ्व नेपाल भाषाया गु जिं मचाबलय् सय्‌कूगु ज्ञान आः तक चाहिँ म्वाका तये फत। जिगु हे अनुभव दु, 26 वर्ष न्ह्यः जिं चाइनिज क्लास ब्वनाबलय् जिं चाइनिज भचा भचा नवाये सः। जि नाप ब्वनागु पासापिं आः नं चाइनिज गाइड दु, तर जिं आः चाइनिज भाय् मथू। धायेबलय् प्र्याक्टिस हे खनी धकाः जिगु छगू चाहिँ अय्‌जूगुलिं झीसं नं मस्तपिन्त नं आः व इमिसं मसःसां नं, ए, गन वनेतिनि हो, ए, बहिनी हो खः धकाः चाहिँ मस्तय्‌त न्हिं न्हिं छेँय् खँ ल्हायेगु खःसा इमिसं चाहिँ बिस्तारं झीगु भाषा चाहिँ थुया वइ। छाय्‌धाःसा जिमि काय् व म्ह्याय् थन चाहिँ काठमाडौं जन्म जूगु कारण इमिसं तामाङ भाय् मसः। तर जिं न्ह्याबलें, ए, थन चाहिँ क्यंचा खः चुरि, चुरि टिउ, कि छं धकाः चाहिँ जिं दक्व तामाङ भाषा इमिसं थू हा। धायेबलय् चाहिँ थ्व प्र्याक्टिस हे खनी धकाः जिगु अनुभवया खँ जक जिं थन चाहिँ कनाच्वना। न्हाचः थन शाक्य सुरेनजुं छुं खँ धयादी, न्ह्यसः दु खः ला शाक्य सुरेनजुं चाहिँ? मखु, वय्‌कः चाहिँ न्हाचः लाइन कछिं जू जुयाः चाहिँ जि खालि थाय् भरे यायेत जक जिं अथे यानागु खः। थन चाहिँ वय्‌कःया खँ न्यनाः थन यक्व फेसबुकय् नं थन पासापिसं थन च्वयादीगु दु ला। थन आः छकि चाहिँ न्हाचः नां काये धुंकूपिं बाहेक आः थन चाहिँ अप्वः जूपिं जस्तै देवेन्द्रलाल श्रेष्ठजुं छितः ज्वजलपा धयादिल, विनय राजोपाध्यायं नं ज्वजलपा, सुषमा प्रधानं ज्वजलपा, अले सनम स्थापितं छितः पासा नमस्कार धयादिल। साथं नवीन मुनि वज्राचार्यजुं छु धयादिल धाःसा, वय्‌कः सञ्ज्या साहित्य पालं ग्वसाः ग्वःगु चिनाखँ कासाय् जितः नं नेवाः भाय् यः धकाः चिनाखँ च्वयाः सिरपाः त्याकादीगु खः धकाः नं थन वय्‌कलं लुमंकादिल का छितः चाहिँ नि, नवीन मुनि वज्राचार्य। दकलय् न्हापा जिं जिन्दगी लाइफय् दकलय् फर्स्ट चिनाखँ च्वयागु, व हे चिनाखँ खः। अले चाहिँ लिपा व ख्वपय् नं जिं सफू धकाः च्वया, व नं चाहिँ जिगु लाइफय् चाहिँ सेकेन्ड टाइम च्वयागु, अबलय् नं व चाहिँ सान्त्वना व सिरपाः पासापिन्सं चाहिँ बियादिल। अय्‌जूगुलिं व जिं चाहिँ व प्रोत्साहन यानादीगु खः ला धकाः चाहिँ मिखां स्वयाच्वना। तर अय्‌सां जितः चाहिँ नेवाः भाय् यः का। मतलब छिं व इलय् नेवाः च्वयादीगु चिनाखँ आःतक मनूतय्‌सं लुमंकाः दनि धकाः थुकिं सीदत नि, मखु ला? खः, खः, जि नं व चाहिँ पासापिं नापलाइबलय् गन गन साहित्यिक ज्याझ्वः जुल कि व हे चाहिँ न्यंकेगु यानाच्वना हानं। अले तर जिं छकू चाहिँ सेयर याये का ला। छकः चाहिँ यलय् चाहिँ आः वय्‌कःला पोलिटिकल ब्याकग्राउन्ड नं दुगु जुल, मखु ला, अले यलय् चाहिँ च्वनादीगु जुल। अले चाहिँ व मंगलय् चाहिँ छु का धाःबलय् चाहिँ व किसुनद्यःथाय् न्ह्यःने व काति दबुलिइ चाहिँ भाषणया कार्यक्रम जुयाच्वं ला। अले भाषणया कार्यक्रम जुयाच्वंबलय् चाहिँ अले चाहिँ छु धाःसा जितः चाहिँ व वय्‌कःयात नेवाः भाषां चाहिँ भाषण बीके मास्ति वल का जितः। अले आयोजक जुयाच्वंपिं पासापिं हे जुल ला। अले चाहिँ का छिं नेवाः भाषां नवाःगु खःसा अन चाहिँ छगू अथे यानाबी, छिं चाहिँ अन न्वनाबी माल का धया चाहिँ वय्‌कलं ज्यू धयादिल। अले अन नेवाः भाषां भाषण याके बिया का ला। व न्यनाच्वंपिं थुलि प्रभावित जुल कि, थुलि प्रभावित जुल कि लिपा जिं अथे यानाबलय् आः इमिसं ला मस्यू नि मेपिसं। आः जिं व मिले याःगु धकाः खँ मस्यू। अन ला चाहिँ व जोशी प्रेस धाःगु थाय् अन च्वंपिं खँ ल्हानाच्वंगुलिं दुने सुरेन्द्र, उखुन्हु चाहिँ थन चाहिँ छम्ह तामाङं थज्याःगु नेवाः भाषां खँ ल्हात, थज्याःगु नेवाः भाषां भाषण बिल, नेवाःतय्सं छु न्ववाइ अथे यानाः भाषण यानाः। अज्याःपिं नं दु खनी का थन धकाः धयाः व प्रशंसा यानाच्वंगु खः दनि, जिं न्यने मास्ति। वय्कःपिनि ला छु खँ ल्हाये, जि हे ला गन छक्क जुल, वय्कलं उलि बांलाक खँ ल्हानादीबलय्, मखु ला। के न्हीपु खँ ल्हानादिल। अले आः थ्व हे झ्वलय् चाहिँ, मखु ला, थन चाहिँ खास छि चाहिँ तामाङ भाय् ला नं छि उकी विज्ञ जुल, नेपाल भाषा नं छि विज्ञ जुल। आः छि ला छगू व निगू दथुइ चाहिँ छगू ताः थें, मखु ला, ब्रिज थें जुइगु चाहिँ तःधंगु भूमिका म्हितेगु चाहिँ छिगु चाहिँ रोल दइ थें च्वं। सायद चाहिँ छिं नं याना नं दिल जुइ, मखु ला, जिं धायेधुन, मखु ला, तामाङया चाहिँ साहित्य अथवा नेपाल भाषाया साहित्य व निगू दथुइ चाहिँ स्वापू तयेगु ज्या छिं यानादिया कि मदिया? आः तक चाहिँ तामाङ भाषा व नेपाल भाषायागु साहित्यया च्वज्याया बारे अथवा मेता, मेमेगु खँग्वः अथवा खँ ज्याखँया खँ, पोलिटिकल थ्व आः थौंकन्हय् नेवाः ताम्सालिङ धकाःगु चाहिँ झीगु नेवाः देय् दबूया पासापिन्सं, नेपाल तामाङ घेदुंया पासापिन्सं गु न्ह्याकाच्वन। व सिबें अप्वः चाहिँ खास मेगु छु कथंया अज्याःगु झीगु चाहिँ कालबिल अथवा ग्वाहालि अथवा साहित्यया अज्याःगु ज्या जू मखं। तर आः झीत चाहिँ थ्व नेपाल भाषाया अध्ययनया नाप नाप छपिन्त थ्व माध्यमं झीगु वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया छपिनिगु थ्व ज्याझ्वःया माध्यमं छु कने मास्ति वल धइबलय् झीगु स्वनिगः दुनेया पुलांगु इतिहास झीसं बांलाक चाहिँ यथार्थपरक ढंगं चाहिँ वालाः झीसं चाहिँ स्वयेगु खःसा चाहिँ तामाङ व नेवाःपिं झी छथाय् खने दु। आः व ई गबलय् धकाः चाहिँ आः झीसं चाहिँ एक्ज्याक्ट टाइम कने मफुसां नं ख्वपयात गबलय् चाहिँ झीसं ख्वप्रिङ धयाच्वन, यलयात गबलय् झीसं चाहिँ थ्व चाहिँ ललितप्रिङ, ललितब्रुम धयाच्वन। अथें येँ देशयात चाहिँ झीसं याम्बु कोर्मा, याम्बु ब्रुम, याम्बु धकाः चाहिँ कोर्मा धकाः धयाच्वन। व इलय् चाहिँ जिगु बिचारं जितः चाःगु खँ चाहिँ जिगु व्यक्तिगत खँ, झी तामाङ व नेवाःपिं छथाय् दयेमाः व चाहिँ इलय् धकाः चाहिँ जिं चाहिँ बिचार यानाच्वना। थ्व भाषा विज्ञानया, थ्व आःया चाहिँ गु नेपाल भाषाया माध्यमं जि ब्वनाच्वनागु झ्वलय् चाहिँ अज्याःगु चाहिँ यक्व हे खँग्वःत चाहिँ काठमाडौं दुने दु। झीगु इतिहासकारपिन्सं थ्व खँग्वः चाहिँ आः व इमिसं चाहिँ मस्यू जुयाच्वन, अथवा अनआइडेन्टिफाइड, अथवा अनडिस्क्राइब, अथवा मिनिङ मरु धकाः चाहिँ इमिसं चाहिँ गु नाला कयातःगु जुल, अथवा इमिसं व्याख्यान तयातःगु जुल। तर जिं तामाङया मिखां स्वइबलय् थ्व दक्व फुक्क खँग्वःया एक्ज्याक्टली तामाङया चाहिँ व बस्ती गथे खः, व बस्तीया म्हसीका ब्यू कथंया चाहिँ मिनिङ दु। जस्तै ख्वप्रिङ धाःसा कि व गु चाहिँ झीसं चाहिँ व गा धाइ नि, अथे थ्व ख्वप अथवा झीसं चाहिँ व अथे धाइ, अन चाहिँ व असाध्यै ख्वातुगु चाहिँ घना बस्ती जुल कि ख्वप्रिङ धइगु जुल। याम्बु नं अथे दु। याम्बु चाहिँ प्रिङ अथवा याम्बु ब्रुम धइगु दु। ब्रुम धाल कि चाहिँ गुचुमुचुक्क जुल, प्रिङ धाःसा कि खचाखच जुइ। अले कोर्मा धाःसा कि व चाहिँ भ्यालीया चाहिँ स्वरूप जुइ तामाङ भाषां। अय्‌जूगुलिं याम्बु धइगु आः तक नं तामाङ भाषाय् स्वनिगःयात हे याम्बु धायेगु चलन दु। नेपाः, झीसं चाहिँ नेपाल देश, नेपाः वनेगु धकाः पिनेगु चाहिँ खँय्‌तय्‌सं धायेगु चलन दु। व नेपाःयात तामाङ भाषां चाहिँ याम्बु धायेगु जुल। व हे याम्बु सिबें न्ह्यः याम्बु कोर्मा, याम्बु ब्रुम, थ्व हे चाहिँ येँ देशयात चाहिँ झीसं थुइकेगु निंतिं च्वयातःगु खँग्वः जुल। अय्‌जूगुलिं झीगु स्वयम्भू पुराणया चाहिँ खँल्हाबल्हा झीसं न्ह्याकाच्वनाबलय् नं तामाङ भाषाय् गु स्वयम्भू पुराणया नागरथया खँ ल्हाःसा झीसं व नाग धइगु चाहिँ तामाङ भाषां न्याम्बु जू वइ का। व न्याम्बु गु जुल, न्याम्बु धइगु नागराज जुल। व न्याम्बुया गुपति थन खुया लः पिने छ्वयाः गु थाय्‌बाय् जुल। थुकिया मालिक ला व नाग हे जुल नि, नागराज हे जुल नि। अय्‌जूगुलिं तामाङ भाषां चाहिँ थ्व ल्यान्ड अथवा थ्व भूमिया चाहिँ मालिक चाहिँ व नागराज खः धकाः धाइबलय् सायाम्बु जुइ। आः झीसं थौंकन्हय् व सायाम्बु स्वयम्भू जुइ धुंकल। स्वयम्भू ला स्वयं उत्पत्ति जूगु ला मखु, व ला झीसं चाहिँ लः पिने छ्वयाः लिपा चाहिँ स्वयम्भू ज्योतिरूपया दर्शन यायेगु निंतिं स्वयम्भू पुराण कथं नं चाहिँ व कथं चाहिँ अटोमेटिक जन्म जूगु ला मखु व। तर आः थौंकन्हय् अथे जन्म जू थें स्वयम्भू गु खँग्वः दु, व खँग्वः नं सायाम्बु धइगु चाहिँ व नागया चाहिँ भूमि लागा, व नागराजया चाहिँ थाय्‌बाय् खः धकाः चाहिँ तामाङ भाषां व कनेगु जूगुलिं व हे नागराजया थाय्‌बाय्‌या नाम आः तक तामाङतय्‌सं याम्बु धाइगु जुल। तामाङपिं जक मखु, यल्मो, शेर्पा जुल, थ्व गोर्खा लागाया चुम न्हुप्लिपिन्सं याम्बु धाइगु जुल। तर तिब्बतय् वन धाःसा थुकियात बाल्युल धकाः धाइ। बाल्युल धयो चाहिँ थ्व येँ देश चाहिँ गु चाहिँ संगचुङ गम्पोया इलय् भृकुटी अन थ्यनाच्वन, झीसं भृकुटी धयाच्वनी, इमिसं भृकुटी धकाः गनं न्ह्यथना तःगु मरु। व साहित्य दक्व थासय् चाहिँ थिचुङ धकाः दु, बाल्स्या धकाः दु, बाल्युल धकाः दु, बाल्बोजोङ धकाः दु। थ्व धयो छु लय् धइबलय् चाहिँ थ्व स्वनिगःया बाहा व बही दु देशया चाहिँ जुजुया चाहिँ मिसाम्ह अथवा राजकन्या थिचुङ धकाः चाहिँ राजकन्या धकाः चाहिँ सें भाषां च्वयातःगु दु। तर झीगु आः थौंकन्हय् झीगु इतिहासकारतय्‌सं व थिचुङयात चाहिँ बांलाक थुइके मफु कारण व थि धयो चाहिँ ख र त थ धइ, थ धयो सें भाषां चाहिँ बया ब्रि थें जुइका। अय्‌जूगुलिं व चाहिँ थिचुङया भृकुटी जुयावल। अथें अरनिकोया नं छिसं स्वयादिल धाःसा बाल्बु धकाः ला झीगु यक्व हे इतिहासकारतय्‌सं च्वयातःगु दु। व बाल्बु धयो नं व चाहिँ बाहा गुपट्टि बहाल व बहिल दु देशया चाहिँ राजपुत्र अथवा अनया नागरिक धकाः अर्थ जुइका सें भाषां। तर झीगु इतिहासकारतय्‌सं उकियात चाहिँ थुके उखे चाहिँ अन मखु मखु एंगलं, दृष्टिकोणं चाहिँ थुइत चाहिँ व्याख्या यानातःगु खन। अय्‌जूगु कारणं स्वनिगः दुने झी नेवाः व तामाङपिनिगु दथुइ स्वापू स्वइबलय् व ख्वप्रिङ, थ्व याम्बु कोर्मा, याम्बु ब्रुम तक स्वइबलय् झी नापं खने दु व इलय्। अय्‌जूगुलिं आः झीगु चाहिँ थ्व अध्ययनया सिलसिलाय् जिं थ्व गु चाहिँ थःगु नेपाल भाषाया अध्ययनया ज्या गु थ्व चाहिँ सिधये धुंकाः, पूवंके धुंकाः चाहिँ नेवाः व तामाङया दथुइ छु छु सम्बन्ध दु ले धकाः नं थुकिया बारे नं अध्ययन याये मानिउ धकाः चाहिँ जितः चाहिँ व नं चाहिँ जिगु मिखां खनाच्वंगु जूगुलिं आः थ्व अध्ययनया छि झीसं गु नेवाः व तामाङया साहित्यया जक मखंसें थन्याउ ऐतिहासिक रूपं नं झीगु सम्बन्ध दइ फु धकाः चाहिँ जि छगू चाहिँ हाइपोथेटिकल व नं चाहिँ नुगलय् तयाच्वनागु दु। हस्, यक्व यक्व सुभाय्। छिं ला जिं न्ह्यसः न्यनागु स्वयां उगु लिसः तब्याक बियादिल। थन चाहिँ छितः न्ह्यसः तयेत थन विद्या दलेजुं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्‌कःयात जिं थन न्ह्यसः तयेत इनाप यानाच्वना। विद्यायात थन न्ह्यसः तयेत। हस्। जिगु क्यामेरा अन मजुल का। नयेसु म्वाल का नि। नयेसु ज्वजलपा। अजित जुयात नं यक्व यक्व ज्वजलपा। अले आः छितः यक्व यक्व भिन्तुना नं हला। छि मचांनिसें नेपाल भाषा समुदाय, नेवाःतय् समुदायय् च्वनाः नेपाल भाषा सय्‌काः छिं उलिमछि उन्नति यानादिल। उकिया लागि यक्व यक्व भिन्तुना। अले आः छि न्हापा छकः पाटन क्याम्पसय् खः ला कि गन छकः रिसर्च सेन्टरय् चाहिँ नि व तामाङ मखु, व नेवाः खः, नेवाः खः धकाः दक्व पासापिसं दु नि, भचा न्ह्यइपुक धाःबलय् यक्व स्वइबलय् धात्थें छि नेवाः थें ताल का दु नि, छाय्‌धाःसा आः झी नेवाःत व तामाङत ख्वाः भचा भचा ज्वरा ज्वरा लाः ला। अले जि ला अथें धाउ धकाः च्वना, धात्थें हे नेवाः नं खः, तामाङ नं खः का ला छि। आः छिं नेवाः भाषाय् उलिमछि रिसर्च यानाच्वनादिल। आः जिं ताःहाकः न्ह्यसः ला तये मखु। आः छितः दु नि, नेवाः थें च्वं, नेवाः हे खः धकाः धाइबलय् अथे यः थें च्वं ला कि झीत गुम्हेस्यां मर्स्या थें च्वं धाल कि मयः धाइपिं नं दइ नि मखु ला। अथे गथे ताः? व छकू जक न्ह्यसः तये का। छितः यक्व यक्व सुभाय् का। जितः ला, जिं चाहिँ न्हूगु नेवाः धकाः नं पासापिन्त चाहिँ धायेगु यानाच्वना। जितः चाहिँ नेवाः पासापिन्सं, ए, छ नेवाः खः धाःसा नं जिगु ख्वाः चाहिँ नेवाः थें मब्यूगु कारणं जितः चाहिँ मयः धइगु, नेवाः धाःसा कि जितः यः, नेवाः धाये यः, नेवाः पासापिं नापलात कि जिं न्ह्याबलें गबलें नं जिं खय् भाषां आः तक नं मवाना। अय्‌जूगु कारणं जितः तसकं यः। हजुर, हजुर। नेवाःतय्‌सं सें धाःसां जितः यः। अय्‌जूगुलिं सें मखु, जि तामाङया मचा खः धकाः धयाच्वना। अले थन छम्ह डिएम धकाः चाहिँ स्वयम्भूया एनालाइसिस याना मिले मजुल। थ्व चाहिँ जिं एनालाइसिस याना थ्व तामाङ दृष्टिकोण खः। झीसं ब्वनागु झीगु दृष्टिकोणपाखें मखु। तामाङ भाषाया, तामाङया गु डेभलप जुइ वर्ड फर्मेसनया अथवा इटिमोलोजीया रुल दु, व मिखां जक जिं एनालाइसिस यानागु जुल। तर झीसं चाहिँ व थौंकन्हय्‌या गु इतिहासय् थौंकन्हय् गु व्याख्याया मिखां जिं कनागु मखु। थन चाहिँ डिएम धयागु पासां चाहिँ स्वयम्भूया एनालाइसिसया मिले मजुल धकाः धयागुलिं थ्व चाहिँ जिगु लिसः जुल। अले न्हाचः छिसं चाहिँ व अरनिकोया नां चाहिँ नि छु धयादिया? बाल छु धयादिया? बाल्बु, बाल्बु, बाल्बु धयागु चाहिँ काठमाडौं अथवा थ्व नेवाः देशयु चाहिँ मनू अथवा राजकुमार नागरिक धकाः अर्थ जुइ से भाषा। ओके, आः छिसं अथे अर्थ छ्यानादिल मखु ला। न्हापा न्हापा स्कुल लेभलयु छगू किताबय् बलबाहु धयागु नां दु का ला। आः बलबाहु धकाः वइत चाहिँ नि आः वीरम्ह धकाः धयातल। अले गन गन चाहिँ आः अर्थ ला न्ह्याथाय् छ्वःसां ज्यू मखु ला, मिसा ख्वाः वःम्ह धकाः नं धयातःगु पति च्वयातःगु दु का खला। आः छिं चाहिँ नि आः अर्थ छ्यानादिल, उकित नं यक्व यक्व सुभाय्। जिं धयागु चाहिँ थ्व गय् धाःबलय् अबलय् झीगु गुलि नं रिसर्चरतय्सं झीसं चाहिँ छगू हे मिखां जक, छगू हे दृष्टिकोणं जक, थःगु हे दृष्टिकोणं जक स्वयेगु जुल। थन नाप नाप दुपिं मेपिनिगु दृष्टिकोणं छु धाइ? जस्तै उदाहरणया लागि झीगु तिब्बत नाप उलिमछि स्वापू दु। तर तिब्बती भाषां चाहिँ छु धाइ धयागु उलि तक नं झीगु इतिहासकारय् चाहिँ व न्ह्यथना मतःगु कारणं जिं चाहिँ तिब्बती भाषाय् चाहिँ अन इमिसं डिक्सनेरीं बियातःगु मिनिङ, जिगु व्यक्तिगत मिनिङ मखु थ्व। अन च्वयातःगु गुपति मिनिङ खः, बालबजोङ धकाः नुवाकोटयु गु दरबारयात इमिसं धयाच्वंगु दु। व खँ हे झीगु आः तक नं झीगु इतिहासकारतय्सं व स्वीकार मयाःगुलिं जक जिं चाहिँ थ्व कनागु जुयाच्वना। हजुर, हजुर। हस्, हस्, सुभाय् नि, हस्, ज्वजलपा। हस्, thank you, हस्, सुभाय्, सुभाय्, सुभाय्। जितः हानं छकः मौका बियादी फइ ला, नरेशजी? हजुर, पलख तय्‌सं, तय्‌सं, पचा हाकय्‌क जिं वय्‌कःयात न्यने मास्ति वःपति खँ छु धाःसा, आः नेपाल भाषा व अले तामाङ भाय् नं चाहिँ व तिब्बतो बर्मेज ल्याङ्ग्वेज जुल, मखु ला। आः गुरुङ भाय् न्यनेबलय् नं क्रिया हे चाहिँ नेवाः भाय् थें तुं च्वं, मखु ला। आः गथे कि आः सिँ धाःगुपति जुल, मि धाःगुपति जुल, व सय् भाषां नं अथे हे खः। तामाङ भाषां नं सिँत सिँ धाइ, मित मि धाइ, मखु ला। अथें तुं आः झी नं पुलांगु तालं चाहिँ असिं याः ल्याखय्‌बलय् 12, 3, 5, 6, 7, 8 धकाः ल्याखय्‌गु चलन झी दु व, वय्‌कःपिं नं अथे हे ल्याखइ खनी। व हिसाबं स्वयेबलय् झी नेवाः भाय् व तामाङ भाय्‌लय् गुलि सामञ्जस्य छिं खना धकाः धइगु छगू प्रश्न जुल। अले मेगु चाहिँ जिं कुर्मी धाल ला उर्मी धाल ला, कुर्मी धकाः धइपिं नं तामाङत, अले इपिं चाहिँ नेवाःत नाप अप्वः स्वापू धकाः धाःगु जिं न्यनातयागु जुयाः व कुर्मी शब्दया नं छुं खँ व्याख्या यानादिल धकाः जिं इनाप यानाच्वना। कुर्मी मखु, मुर्मी का दायाँ दाइमि यावले। मुर्मी, मुर्मी, सरी। शाक्य सुरेन दाइयात यक्व यक्व सुभाय्। आः थ्व झी साइनो टिबेटो बर्मन भाय् फ्यामिलीया अथवा व पुचःया अथवा व समूहया धकाः व थ्व एसिया लागाय् दुगु चाहिँ गुलि नं भाषाया झी चाहिँ थ्व हिमालिस अथवा बोधिक अथवा टिबेटो बर्मन धकाः झीत गु नांलाकादीगु व दकलय् न्ह्यःने साइनो धकाः चाहिँ साइनो धइगु चिनियाँ धकाः व चाहिँ मोनोसिलेबिक, सिंगल सिलेबलया नं अर्थ दइगु भाषा अथवा मोनोसिलेबिक भाषा परिवार धकाः व धुंकाः क्वय् टिबेटो बर्मन धकाः गु झीगु चाहिँ परिवार, भाषाया चाहिँ भाय्, झीगु भाय्‌या परिवार न्ह्यथनातल। उकिया अर्थ चाहिँ झी गुलि नं चाहिँ थ्व हिमालयन लागाय् अथवा थ्व चाहिँ गुपति च्वापु गुँया क्वसं चाहिँ झीगु दु, पपुलेसन दु, लद्दाख निसें अन अरुणाचल, बर्माया उत्तर पश्चिम तकया थाय् बाय् दु। अनया गुलि नं टिबेटो बर्मन धाःसा कि झीगु मूल रूपं चाहिँ नाउन खँग्वः, गुलि नं झीगु नां चाहिँ खँग्वःत दु। व चाहिँ झीगु अप्वः धइथें तुं मिले जू। न्हाचः शाक्य सुरेन्द्र दाइनं धयादीगु थें तुं मि धइगु, मिखाया मि जुल, मिया मि जुल, सिँया सिं जुल, अन यक्व ङा धकाः चाहिँ व यक्व मिले जू। तर झीगु भाषा झी छाय् अलग धइबलय् झीगु सकल भाषाया चाहिँ मेन रुट भर्ब चाहिँ झीगु दक्वसिया अलग अलग दु। मेगु भाषाया रुट भर्ब व झीगु भाषाया रुट भर्ब अथवा व क्रिया चाहिँ अलग हे दुगु कारण झीगु नेवाः भाय्, तामाङ भाय्, गुरुङ भाय् धकाः अलग अलग भाषाया चाहिँ म्हसीका चाहिँ जुयाच्वन। मखुसा थ्व गुलि नं नां थाय् बाय्‌या चाहिँ झीगु अप्वः चाहिँ कमन हे जुइफु। जस्तै उदाहरणया लागि न्हाचः येँ, येँ धइगु चाहिँ तामाङ भाषां याम्बु जूसां नं येँया चाहिँ इटिमोलोजिकल फर्म ला याम्बु हे खः नि। याम्बु धाःसां नं येँ धाःसां छुं मपाः। अय्‌जूगुलिं झीसं ख्वप धाःसां नं ख्वपाङ धाःसां छुं मपाः। यलय्‌यात तामाङतय्‌सं हेराङ अथवा येराङ धइबलय् नेवाः भाषां यल धइबलय् व रूप जक पाः जुल। छाय् धइबलय् इटिमोलोजिकल रूपं व तामाङपिन्सं चाहिँ पुलांगु हे रूप नवानाच्वन, तर झी नेवाःतय्‌या भाषाया विकास क्रमय् गु चाहिँ येराङया यल जू वये धुंकल, ख्वपाङया ख्वप जू वये धुंकल, याम्बुया येँ जू वये धुंकल। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ सामान्य रूपं भाषिक रूपया गु मिले जूगु कारण झी छगू हे पुचःया खः धकाः म्हसीकेगु, म्हसीका कायेगु गुपति आधार नं थ्व हे खः। तर झी अलग भाषा छाय् खः धइबलय् नेवाः भाय्‌या भर्ब, मूल चाहिँ भर्ब खः नि, क्रिया खः नि, रुट। व चाहिँ क्रिया तामाङ भाषा नाप चाहिँ आःतकं मिले जू चाहिँ अप्वः खँग्वः जुया व मरु नि। गुरुङ नाप भचा भचा मिले जू बरु, थकालि नाप मिले जू, छन्त्यालपिं नाप मिले जू, तर नेवाः नेपाल भाषाया रुट, जस्तै नयेगु धइबलय् नेपाल भाषां नयेगु जुल, तामाङ भाषां चाबा जुइबलय् थ्व चा धइगु व नये धइगु चाहिँ अलग रुट जुल नि। अय्‌जूगुलिं तामाङ भाषा व नेपाल भाषा अलग अलग भाषा जुइधुंकूगु जुल। तर न्हापा चाहिँ छगू इलय् झी छथाय् दये फु। अय्‌जूगुलिं जिं न्हाचः धया, खोप्रिङ, ख्वप सिबय् न्ह्यः खोप्रिङया इलय् नेवाः व तामाङपिं छथाय् दइ ला? छाय्‌धाःसा अबलय् नेपाल भाषां नं खोप्रिङ, तामाङ भाषां खोप्रिङ। अबलय् नेपाल भाषां याम्बु जुइमा, आः थौंकन्हय् तामाङ भाषां याम्बु, तर आः थौंकन्हय्‌या नेपाल भाषा येँ जू वल, ख्वप जू वल। व कारण झी अलग भाय् जू जक खः। जिं चाहिँ थुलि धया, शाक्य सुरेनया चाहिँ गु न्ह्यसःया चाहिँ लिसः गाः कि मगाः मस्यू। मेगु खँग्वः मुर्मी। मुर्मी, मुर्मी। मेगु खँग्वः मुर्मी धइगु चाहिँ तामाङपिन्त चाहिँ न्हापा झी नेवाःतय्‌सं सेँ धकाः धाये न्ह्यः चाहिँ गु ब्रिटिश इस्ट इन्डिया कम्पनी भारतय् जू कोलोनाइजेसन दु, झीथाय् गु गोर्खा कोलोनिजम दु, व इलय् नं अझ व गोर्खा कोलोनिजम व अन ब्रिटिश कोलोनीया इलय् झीसं स्वयेगु खःसा चाहिँ तामाङपिन्त कि सेँ धकाः धायेगु नेवाःतय्‌सं। अले चाहिँ झी भचा उखे चाहिँ पूर्व लागाय् वन धाःसा लिम्बू व लेप्चापिन्सं चाहिँ तामाङयात चाहिँ मुर्मी धायेगु जुल। इमिगु डिक्सनेरी तामाङयात चाहिँ मुर्मी धायेगु जुल। तर मुर्मी धाये साथ चाहिँ छु खः धइबलय् चाहिँ मृ धइगु, मुर धइगु व चाहिँ मूल अथवा उत्पत्ति जू। आः थौंकन्हय् धायेगु खःसा, तप्यंक धायेगु खःसा आदिवासीया अर्थ जू वइगु जुल व मुर्मीया। तर गुपति चाहिँ लिम्बू व चाहिँ लेप्चापिन्सं ब्रिटिशपिन्त चाहिँ इन्फर्मेसन अथवा इमिसं चाहिँ व इलय् इन्फर्मेन्ट जुयाः सुचं बीबलय् चाहिँ मुर्मी जुल। तर हडसनया इलय् गु नेवाःतय्‌सं थन जुइबलय् तामाङत भोटिया अथवा भोटिया धकाः च्वइतःगु झीसं खने दु। व चाहिँ तामाङपिन्त मेपिन्सं चाहिँ धइगु नां जुल, बिउ नां जुल। जस्तै नेवाःतय्‌त तामाङतय्‌सं छु धाइ धकाः नेवाःतय्‌सं न्ह्यसः झीत, शाक्य सुरेन जुल, नरेश जुपिन्त मस्यू जुइ, नेवाःतय्‌त तामाङतय्‌सं बही धाइ। बही धइबलय् छाय् धइबलय् बहाल व बहीलय् च्वनीपिं मनू धाःगु का व। व धइगु बिहारया थुवाः धाःगु का व। अय्‌जूगुलिं तामाङ भाषां चाहिँ बही धाइ नेवाःतय्‌त। तामाङ भाषां गुरुङपिन्त चाहिँ ग्रोङ धाइ। गुरुङपिन्सं मस्यू, तामाङपिन्सं जिमित ग्रोङ धाइ धकाः। तर मेगु परिवार अथवा मेगु समुदायं मेपिं समुदायत बिउ नां चाहिँ जूगु कारण थ्व मुर्मी धइगु नं तामाङत चाहिँ मेपिन्सं बियातःगु जुल। तर झी नेवाः दुने नं आः व मुर्मी अथवा मुल्मीपिं दु। झी नेवाः दुने नं सैंजु दु, सेंजुजु दनि धइबलय् नेवाः दुने नं झी न्हापा चाहिँ तामाङ व नेवाः छथाय् दइ धइगु चाहिँ अन चाहिँ जगदीश चन्द्र रेग्मीया छगू चाहिँ काठमाडौँ शहरया सांस्कृतिक अध्ययन धकाः सफूया दुने स्वइबलय् चाहिँ नेवाःतय्‌या दुने नं 12 म्ह थकू जुजु धकाः धइतःगु दु। तामाङपिनिया 12 तेमाल दु, 12 लच्याङ दु। अथें तुं झीसं मुस्ताङय् 12 गाउँ, अथें तुं झीसं चाहिँ पृथ्वीनारायण शाहया चाहिँ बाज्या द्रव्य नरभुवाल शाह चाहिँ 1559 चाहिँ गुपति 12 मगराजया चाहिँ इमिसं चाहिँ उपनिवेशकरण यात। व स्वयेबलय् थ्व 12 धइगु नं अबलय् चाहिँ काउन्सिल स्टेटया चाहिँ गुपति चाहिँ भचा भचा चाहिँ व झीसं सिम्पटम खने दु। छाय् धइबलय् 12 मगराजया जुजुं गबलय् चाहिँ व कम्पिटिसन याना जक जुजु ल्ययेगु, तिग्रामा चाहिँ घ्यू दलेर दगुरेर राजा छाने धइगु इमिसं धइतःगु दु। झी नेवाः दुने नं 12 म्ह थकू जुजु धाःसा कि थ्व चाहिँ काउन्सिल सिस्टम झीथाय् दु धकाः वं क्यं। अय्‌जूगुलिं तामाङय् नं व दु कारणं यानाः झीसं चाहिँ थ्व गु चाहिँ आः सैंजुजु मुल्मी धकाः धइबलय् 12 म्ह थकू जुजु मध्ये चाहिँ इपिं सैंजु मुल्मीपिं नं नेवाःया चाहिँ 12 म्ह थकू लाइ ला धकाः चाहिँ जिं चाहिँ खास हाइपोथेटिकल्ली अथें जक यानाच्वनागु खः। तर तामाङपिनिगु चाहिँ 12 तेमाल, 12 लच्याङ, 12 गोर्स्याङ धकाः काठमाडौँ नर्थ 12 लच्याङ जुल। व धइगु चाहिँ हाकु दौरा सुरुवाल व ख्वपया टपली चाहिँ अथे याउ तामाङ ड्रेस जुल। अले 12 तेमाल धाःसा कि तेमालं उखे चाहिँ व चौबन्दी चोली व अले साडी, जोरी, ज्वारीकोट, इष्टकोट, दौरा सुरुवाल फीपिं तामाङपिं जुल। 12 लच्याङ धाःसा कि अलग हे थ्व मगर गुरुङपिनिगु थें वसःपुनिगु त्रिशूली उखे शाक्य सुरेनं यक्व स्यू त्रिशूली उखे लागे तामाङ। अथे तामाङपिनिगु नं 12 तेमाल, 12 लच्याङ, 12 गोर्स्याङया अलग अलग डायलेक्ट भाय् नं दु। झी नेवाःपिनिगु दोलखा अथवा ख्वप व यल येँया नेवाः धइगु थें तुं 12 लच्याङ, 12 तेमाल व 12 गोर्स्याङ तामाङपिनिगु भाय् नं ख्वप व येँ यल थें पाः। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ झीगु काउन्सिल सिस्टमया नं व दुने स्वइबलय् थ्व मुर्मीया गु मुल्मी तामाङपिं दुने अबलय् विदेशीतय्सं जक च्वइतःगु खँ जुल थ्व। तर तामाङ थःत थःम्हेस्यां चाहिँ गबलय् मुल्मी, मुर्मी अथवा थथे चाहिँ धइच्वंगु अवस्था अथवा व मरु, व गनं नं न्ह्यथनातःगु तामाङ कल्चरय्, तामाङ बाखं, तामाङ इतिहास, तामाङ जिनोलोजी गनं नं व न्ह्यथनातःगु मरु। तर थ्व 15 म्ह थकु जुजुया खँ चाहिँ यक्व थासय् दु, तामाङया दुने नं दु। अय्जूगुलिं थ्व चाहिँ झीगु मुर्मी धइपिं नं झी तामाङया दुजःपिं नेवाः जुइ धुंकूगु, नेवाः जुया चाहिँ, आः चाहिँ नेवाः दुने समुदायया चाहिँ छगू चाहिँ पुचः अथवा परिवार, छगू चाहिँ अलग चाहिँ वंश अथवा जाति रूपं चाहिँ मुर्मीपिं, सैंजुपिं जू खइमा धकाः जिं खास अनुमान जक यानाच्वनागु खः। छिगु एकदमै छिगु चाहिँ एनालाइसिस धायेमाल। थ्व ला छिगु व्यक्तिगत एनालाइसिस खः नि, मखु ला, छिगु स्टडी। यक्व हे, तसकं हजुर, व्यक्तिगत हे खः। एकदमै लजिकल्ली छिं चाहिँ कनादिल 70 सं, 27 सं। आः छि चाहिँ, छिं न्हाचः सें धकाः छिं नवानादिल। थ्व सें भाय् व तामाङ भाय् दथुइ छुं स्वापू दु कि व छगू हे खः कि गय् खः? खास थ्व सें धयागु वसि न्ह्याथन चाहिँ जिं थन फेसबुकय् छगू कमेन्ट व जिं छितः पुरा न्यंके, जिं न्हाचः ब्वने धुंकूगु चिज लिपा। छितः चाहिँ विद्या चित्रकारजुं अजित जुयात यक्व यक्व सुभाय्। नारायण मान श्रेष्ठजुं नेवार भाषा व तामाङ भाषामा केही शब्द मिल्छ कि धकाः धाःगु व सायद थ्व छिं लिसः बियादी धुंकल, शाक्य सुरेनजु नाप मिले जू जुल थ्व। वय्कः न्ह्यसः नाप थ्व लिसः बियादी धुंकल। अले आरबी मोक्तान लामां छितः चाहिँ स्याल्युट यानादीगु दु। अले थुकी चाहिँ अथे सानु राजा शाक्यजुं चाहिँ कुर्मी मखु मुर्मी धकाः थन च्वयादीगु दु कमेन्ट। मुर्मी खः। नि छितः चाहिँ थन अले हिन्द वैद्यजुं ज्वजलपा, प्रदीप तुलाधरजुं चाहिँ भेरी कमेन्डेबल इन्टरभ्यू धकाः धयादीगु दु। आः छि व न्हाचः न्ह्यसः लिसः पाखे वने। यक्व यक्व सुभाय् सकल पासापिन्त नं। छि चाहिँ व न्ह्यसः वय् का, छि चाहिँ सें भाय् व तामाङ भाय् छु मिले, छगू हे खः कि अथवा मिले जू कि, छुं स्वापू दु कि? थथे का, जिं न्हाचः नं कन, सें भाय् धइगु, जस्तै नेपाल भाषाया झीसं नेवाःतय्सं चाहिँ सें धायेगु अर्थ छु जुइ ले? आः सें धइगु अर्थ चाहिँ जस्तै खय् भाषां चाहिँ भोट जुइगु जुल। भोट धइगु चाहिँ शब्द चाहिँ तामाङ भाषाया बोध, BOD, बोध। तामाङ भाषाया बोध धइगु मतलब चाहिँ च्वय् च्वनीपिं, अप्पर लागाय् च्वनीपिं धइगु अर्थ जुइ व बोध। व बोधया चाहिँ इन्डो आर्यन भाषा चाहिँ चतुर्थ महाप्राणया प्रभाव। झीथाय् चाहिँ थ्व तिबेटो बर्मन भाषा, तामाङ भाषाय् चाहिँ चतुर्थ महाप्राण धइगु, जस्तै घ, झ, ढ, ध, भ चाहिँ तामाङ भाषाय् मरु। अय्जूगुलिं तामाङ व तिबेटो बर्मनयागु बोध धकाः धइगु, अप्पर लागा धइगु, च्वय्या लागा धइ। व लागाय् च्वनीपिं मनू जूगुलिं चाहिँ झीत चाहिँ भोट अथवा बोध धाःगु जुल। व बोधया नं अझ च्वय् च्वनीबलय् चाहिँ झीसं चाहिँ अप्पर भोट, अप्पर मुस्ताङ, अझ माथिल्लो भोट धकाः खय् भाषां धायेगु चलन दु। व धइगु चाहिँ च्वय्या नं च्वय् च्वनीपिं धइबलय् चाहिँ व चाहिँ गुपट्टि चाहिँ तुर्बोट धकाः धाइ। व हे तुर्बोट अथवा तोर्बोट च्वय्या नं च्वय् च्वनीपिं धकाः चाहिँ थुकिया हे मिनिङ फारसी व चाहिँ अरबी चाहिँ थुकिया डेरिभ जुयाः चाहिँ तुर्बात जुजु टिबेट खँग्वः जू वःगु थें तुं। जिं नं छु चाः धायेबलय् नेवाः भाय्‌या सें धाःसा कि झी नेवाःत च्वनेगु लागा सिबें भचा च्वय्‌या थाय् जुइमा, उथाय् धायेबलय् खय् भाषाया अथवा तामाङया नं व च्वय्‌या बोध धकाः चाहिँ गु बोध भोट चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ भोट्यागु धकाः चाहिँ विशेषणात्मक अथि चाहिँ एडजेक्टिभ दय्‌काः अथि जुयाच्वंगु कारणं यानाः झी तामाङ भाषा व नेवाः भाय्‌या चाहिँ न्हाचः जिं कना नाउन सिस्टमय् चाहिँ यक्व हे खँग्वः मिले जू, तर क्रिया भर्ब मिले मजू। भर्ब मिले मजू कारण झी अलग्ग नेवाः भाय्, अलग्ग तामाङ भाय् धकाः झीसं म्हसीका झीगु आइडेन्टिटी जुयाच्वंगु जुल। व कारणं यानाः झी गुलि मिले जू धकाः चाहिँ थुकिया चाहिँ अझ अध्ययन यानाः स्वयेगु बाकी हे दनि। तर जिगु चाहिँ नर्मल मिखां स्वइबलय् छुं मखुसां नं मोर देन 20% थज्याःगु खँग्वः चाहिँ नेवाः व तामाङतय्‌या मिले जुइमा धकाः जिं अनुमान यानाच्वना। ओके। चाहिँ चाहिँ निनिमास्ति छगू न्ह्यसः, मेपिसं चाहिँ धाःकि गैर नेवाःतय्‌सं चाहिँ नेवाः धाःसा दक्व छगू हे जात धाये सीकि। नेवाः दुने, नेवाः धइगु छगू सभ्यता खः, नेवाः दुने चाहिँ थीथी जात दु, मखु ला, हरेक कथंया जात दु, मखु ला, धर्मया हिसाबं धायेगु खःसा नं, मेगु हिसाबं धायेगु खःसा नं। अथे आः छगू तामाङतय् दुने गय् गय् धइगु ला खास यक्वस्यां मस्यू जुइफु, मखु ला। खय्‌त भचा छिं चाहिँ छुं छुं ला भचा धयादी धुंकल, दुने 12म्हेस्यु खँ न्ह्यथना। आः खास तामाङया दुने चाहिँ स्ट्रक्चर गय् खः, तामाङया सभ्यता गय् खः, जस्तै नेवाःया दुने ला छिं यक्वस्यां छिं स्यू, तामाङया दुने गथे जुइ? नेवाःया गु झीसं चाहिँ आः छिसं धयाबिज्याःगु थें तुं नेवाः धयागु चाहिँ छगू मेल्टिङ पट धकाः धाइ नि। थन चाहिँ मिश्रपिं, राजोपाध्यायपिं, जोशीपिं, श्रेष्ठपिं चाहिँ छगू पुचः चाहिँ आः वःगु खने दु। अथें झी शाक्यपिं, तुलाधरपिं गु अन चाहिँ झीसं रिलिजियनया हिसाबं नं हिन्दू व गु बौद्धया अन ल्वाकछ्यानाः झीगु चाहिँ नेवाः धकाः चाहिँ अलग चाहिँ नेसन दय्का जुयाच्वन। अथें तामाङया नं, तामाङ धाःसा कि तामाङ दुने कम से कम आः तकया चाहिँ 162 वटा चाहिँ मनूतय्सं चाहिँ व तामाङ क्ल्यानया चाहिँ खँ ल्हानातःगु दु। उकी दुने नं चाहिँ पुचः पुचः दु। जस्तै झी शाक्य दुने नं चाहिँ व चाहिँ बज्राचार्य दुने अथवा झीगु चाहिँ जस्तै महर्जनपिनिगु चाहिँ भचा चाहिँ स्वापू दुगु पट्टि डंगोलपिं धइथें तुं, अवालेपिं धइथें तुं, तामाङ दुने नं गोले, दोङ, ढिमडोङ, अले बज्यू, अज्याःगु धाःसा कि छगू हे पुचः, छगू हे फ्यामिली, छगू हे कम्युनिटी अन तामाङ दुने नं मेगु कम्युनिटी दनि। जस्तै जि चाहिँ लोप्चन, योन्जन, बम्जन, मिक्चन, डुम्चन, च्वथेन, लोबेन धकाः थज्याःगु अलग पुचः दु। व छगू हे पुचः, छगू हे वंशया अलग पुचः दु। थज्याःगु पुचः तामाङ दुने नं आः चाहिँ झीसं एक चाहिँ आः स्वस्वं स्वस्वं वनीबलय् कम से कम 20-22 वटा चाहिँ थज्याःगु पुचः चाहिँ थन खने दु। अय्जूगुलिं तामाङ धयागु नं छगू नेसन जुल, छगू लागा चाहिँ जू तामाङपिनिगु गन दु धाइबलय् स्वनिगःया चाहिँ प्यखेरं चाहिँ दक्व चाहिँ थ्व आःया चाहिँ बागमती प्रदेश, झी नेवाः ताम्सालिङया चाहिँ 13 वटा जिल्लाया पिनेया गुलि नं लागा तामाङपिनिगु अप्वः ल्याः दु धइथें तुं अन चाहिँ गथे चाहिँ स्वनिगः दुने नेवाःतय्गु दु धइबलय् थ्व तामाङया व नेवाःया अलग अलग थःथः लागा दु धइबलय् व चाहिँ थाय्‌बाय् जुल। अले अन दुने झीगु तामाङया दुने पुचः पुचः चाहिँ दक्व चाहिँ समूह समूह अथवा क्ल्यानया चाहिँ दुने चाहिँ छगू चाहिँ झीगु जाति तामाङ जू वल। अन तामाङ भाय् दु। अय्जूगुलिं उया अलग कस्ट्युम दु, उया अलग कल्चर दु। थुकिं तामाङ नं अलग नेसन खः धकाः चाहिँ गु नेसनया परिभाषा झीसं स्वयेगु खःसा तामाङ नं वास्तवय् गथे नेपाल, झीसं नेवाः जाति अथवा थ्व स्वनिगःया चाहिँ नेपाल मण्डलया खँ ल्हायेगु गथे चाहिँ झी खँ ल्हानाच्वना, अथे तामाङपिनिगु नं तामाङ दुने गु झीसं तामाङपिन्सं ताम्सालिङया खँ ल्हानाच्वना, अज्याःगु चाहिँ अलग अलग चाहिँ नेसन पुचःत युनाइटेड नेसन अथवा युनाइटेड फ्रन्ट झीसं छु धाये वल। व चाहिँ अलग अलग चाहिँ संघया चाहिँ छगू केन्द्रीय संघ कथं चाहिँ थ्व संगठित जुयाः तामाङ जाति चाहिँ आः चाहिँ फर्मेसन जूगु खने दु। अय्जूगुलिं अलग अलग इमिगु नं गन गन सु वल ले, गय् यानाः चाहिँ इमिगु थुंसा बाप्सा केसा धाइ। थुंसा धयागु चाहिँ the land of birth, origin, अले बाप्सा धाःसा the land of migration, केसा धाःसा कि the land of birth. अय्जूगुलिं the land of origin, the land of migration, the land of birth धकाः तामाङया चाहिँ थुंसा बाप्सा केसा। अले व हे ल्यान्ड नाप तामाङया स्वाना नाम्सा, खिम्सा, ह्युल्सा। नाम्सा धाःसा कि गां, थः च्वनाच्वंगु थाय्‌बाय् जुल। ह्युल्सा धाःसा कि व चाहिँ झीसं चाहिँ गु झीगु गां गांया छगू पुचः जुल। जस्तै येँ, यल, ख्वप धयागु थें येँ धाःसा कि नं येँ दुने नं झीगु यक्व हे अथें झी नेवाःतय् बस्ती दु नि अन। अथे धयागु थें तुं तामाङया नं व किसिमया चाहिँ झीसं बस्तीया हिसाबं, जातिया फर्मेसनया हिसाबं, अले इमिगु व फर्मेसन नाप नाप व कल्चरल गुपट्टि दु, कल्चरल नाप नाप व लागा, जस्तै जिं न्हाचः कना 12 लच्याङ, 12 तेमाल, 12 गोठ, अलग अलग लागा नं दु। अय्जूगुलिं तामाङ जातिया नं झीसं दुने बांलाक दुने दुहां वना स्वल धाःसा चाहिँ अज्याःगु किसिमया झीसं चाहिँ छगू चाहिँ युनाइटेड नेसन थें तुं, आः गुलि 50 वटा स्टेटया अमेरिका युनाइटेड धयागु थें तुं तामाङ दुने नं अज्याःगु अलग अलग चाहिँ जातिपिनिगु चाहिँ पुचः जुयाः छगू तामाङ जाति चाहिँ व निस्वनातःगु अथवा दय्कातःगु चाहिँ व झीसं खने दु। गथे नेवाः खः, अथे चाहिँ तामाङ दुने नं व चाहिँ खने दु। यक्व यक्व सुभाय्। छिं एकदमै बचा हाकेक एकदम क्लियरली कनादिल, साह्रै चित्त बुझे जुल। आः थन छितः चाहिँ थ्व यक्वसियां थन चाहिँ क्रिया, मतलब चाहिँ जिं छितः चाहिँ थन फेसबुकय् व मेसेज त ब्वना न्यंक चाःहिल धाःबलय् छितः ग्वम्हस्यां छिपट्टि थन चाहिँ खँल्हाबल्हा स्वयाच्वंगु दु धकाः थन छितः सीका बी धकाः यानागु खः। आः थन चाहिँ 31 म्ह, 31 जना छिगु चाहिँ झीगु खँल्हाबल्हायात लाइक याये धुंकल। अन सूर्यलक्ष्मी महर्जनजुं, अन वया चाहिँ गोकर्ण पाठक, अर्जुन योन्जन, कृष्ण लोप्चेन, अब्दुल मोबिन मोबिन, वय्कःपिन्सं खुसियां जु धकाः यानादीगु दु। अन वया हानं थन चाहिँ झीगु थ्व फेसबुकय् तुं हे थन चाहिँ थन च्वयादीगु दु थन, न्हाचः जिं धाये धुंकाः हानं मेगु थन कमेन्ट वये धुंकल। ठोकर टी प्रवीण धाःम्ह चाहिँ मुर्मी इक्वल टु मुल्मी प्रमुख व्यक्ति खः धकाः च्वयादीगु दु। सुगन ताम्राकारजुं च्वयादीगु दु, Newah form a linguistic and cultural community of primarily Indo-Aryan and Tibeto-Burman ethnicities following Hinduism and Buddhism with Nepal Bhasa as their common language धकाः वय्कलं च्वयादीगु दु। रोजी मोक्ताङ तामाङ, फ्याफुल्ला ज्वजलपा नेवार भाषा कति राम्रो बोल्नुभएको आदरणीय अजित मान ज्यूज्यूले धकाः च्वयादीगु दु। अले मेघनाथ तामाङ, ज्वजलपा आस्याङ, ज्वजलपा आस्याङ खः, वय्कलं च्वयादीगु दु। ल, जिं छितः थ्व कमेन्ट चाहिँ छु छु कमेन्ट वः धकाः ब्वना न्यंकूगु जक जुल। अले यक्व यक्व सुभाय् सकल पासापिन्त। पासापिंसिया व मुर्मी व मुल्मी धइगु चाहिँ प्रमुख खः धइबलय् थ्व तामाङ भाषाया चाहिँ थ्व चाहिँ झीसं जस्तै नेपाल भाषां चाहिँ वा, थन वा, थ्व झीगु चाहिँ म्हुतुया वा धइगु थें गु छगू हे खँग्वःया अलग अलग मिनिङ दइ। अथें तुं तामाङ भाषाया थ्व मुल्मी, मुर्मी धइगु चाहिँ मुल्मी धाःसा कि दुजः नं जुइ, मुर्मी धाःसा कि व चाहिँ प्रमुख नं जुइ। मुर्मी धाःसा मुरु धइगु तामाङ भाषाया मुहान जुल, आदिवासी, आदिम मनू नं जुइगु कारणं जिं थ्व चाहिँ न्हाचः न्ह्यथना, तर पासा छम्हेसिनं मुल्मी धइगु चाहिँ प्रमुख नं खः धकाः वय्कलं धइगु नं सत्य खः, ठीक खः, तर थ्वयागु चाहिँ मिनिङ तामाङ भाषाया छगू हे खँग्वःया चाहिँ स्वंगू प्यंगू चाहिँ अर्थ चाहिँ दयेगु जूगु कारणं गुलि चाहिँ टोन चाहिँ अलग झीसं म्हसीकेगु दइ। थौंकन्हय् बिस्तारं तामाङ भाषाया नं टोन चाहिँ न्हना चाहिँ तना वने धुंकूगु दु। नेपाल भाषाया ला झीसं मरु हे धकाः धायेमाःगु अवस्था दये धुंकल। व कारणं थ्वयागु चाहिँ छगू हे मुल्मी अथवा मुर्मीया नं यक्व हे मिनिङ जू वइ तामाङ भाषाय्। व चाहिँ छम्ह पासां धकाः जिं छपिन्सं छगू कमेन्ट न्यंकूगु न्यंकादीगुलिं थ्व लिसः नं बियाच्वना। का, यक्व यक्व सुभाय् वय्कःयात कमेन्टया लागि चाहिँ। आः जिं छितः ई कयागु ला खः, छगूया लागि खः, झी 1 व 15 मिनेट वने धुंकल। आः छितः अझ जिं स्यू छिके यक्व खँ ल्हायेगु दु, जिं छिके यक्व खँ मतलब सय्के सीकेगु दु। झी थ्व छगलं गाइगु खँ हे मखु। आः छितः चाहिँ छगू, थ्व आः बिस्कं मेगु छगू न्ह्यसः तयातिना, व छु धायेबलय् छितः थ्व न्ह्यसः मतय्कं झीगु थ्व ज्याझ्वः पूवनी मखु जुल। छिं चाहिँ सन् 2012 निसें सन् 2017 तक 5 दँया निंतिं चाहिँ लुम्बिनी विकास कोष, मतलब लुम्बिनी डेभलपमेन्ट ट्रस्टय् चाहिँ मेम्बर सेक्रेटरी जुयाः चाहिँ छिं ज्या यानादिल। वय्कःया अनुभव, व ज्या, व टाइमया अनुभव ला भचा न्यने माल। भचा हाकय्क छिगु अनुभव, छिं यानादीगु ज्या, अले अन वयाः चाहिँ छिं अन यागु चाहिँ गु ल्वःमंके मफु, अय् छुं घटना त अय् भचा हाकय्क सेयर यानादिसँ छितः का। अनं लिपा झीसं थ्व ज्याझ्वः क्वचाय्के छ्वयेमाली का। हस्, यक्व यक्व सुभाय्। लुम्बिनी जि 2012 अन वनेगु इलय् जि दकलय् न्हापा चाहिँ लुम्बिनी विकास गुपट्टि गुरुयोजना धकाः मास्टर प्लान लुम्बिनीया चाहिँ न्ह्यथनातःगु खँ जुल। व लुम्बिनी मास्टर प्लानया चाहिँ सफू गन दु धकाः अन जिं मालामाथु स्वया। जिं ओरिजिनल कपी गन लुइके मफुत। सायद लुम्बिनी विकास कोषय् आः नं व चाहिँ लुम्बिनी गुरुयोजनाया ओरिजिनल मास्टर प्लानया सफू व चाहिँ गु अन चाहिँ व मरु अझ नं। जिं व चाहिँ मालामाथु लिपा चाहिँ टोकियो युनिभर्सिटीया पासापिन्सं जितः ओरिजिनल कपी स्क्यानिङ यानाः छ्वया हइदिल। अले जिं व अध्ययन याये धुंकाः चाहिँ जितः अबलय्‌निसें चाहिँ नुगलय् चाहिँ जितः चाहिँ आः व यक्व चाहिँ अन व तसकं चाहिँ जितः चाहिँ अन चाहिँ आः व अथे जाना जुयाच्वंगु खँ छु खः धाइबलय् लुम्बिनी गुरुयोजना चाहिँ कम्प्लिट मजू, कम्प्लिट मजू, कम्प्लिट मजू जक धाइच्वनी। झीसं न्ह्याबलें हालाच्वनी। जिं नं अन च्वना, व हे हालाच्वना। जिं अन चाहिँ व गु लुम्बिनीया तःधंगु छेँय् चाहिँ दय्कातःगु दु, व झीगु चाहिँ ढ्वाङ थें, टनेल थें। व चाहिँ गनं नं झीगु बुद्धिस्ट आर्ट एन्ड आर्किटेक्चरय् मलाः, गनं नं जिं मखं अन। लिपा स्वइबलय् अन युरोपय् चाहिँ गन चाहिँ इमिगु चर्चया, मोनास्ट्रीया अन गन गन रसा गन गन छथाय् निथाय् खने दु। नालन्दाय् वनीबलय् छथाय् अज्याःगु किसिमया टनेल छथाय् छकू खने दु। तर व आर्किटेक्चर चाहिँ झीगु नेपालया चाहिँ अरनिकों चाहिँ चाइनाय् तक चाहिँ ब्वय्काः चाहिँ यंकूगु आर्ट एन्ड आर्किटेक्चर खः कि मखु धइबलय् व चाहिँ झीके लुम्बिनी व खने मखंत। अले लिपा गु लुम्बिनी गुरुयोजना चाहिँ 1 square mile is to 3 square mile, गु 3 माइलय् गु दु। उकिया चाहिँ दकलय् च्वय् चाहिँ न्यू लुम्बिनी भिलेज धकाः न्ह्यथनातःगु दु मास्टर प्लानय्। दथुइ मोनास्टिक जोन धकाः न्ह्यथनातःगु दु। उकिं नं वेस्ट एन्ड इस्ट धकाः चाहिँ इस्ट लागाय् चाहिँ थेरावादी, वेस्टया चाहिँ महायान। अले दकलय् क्वय् चाहिँ गु सेक्रेड गार्डन धकाः धयातल। सेक्रेड गार्डनया गु पुखू व अनया चाहिँ व गुपट्टि चाहिँ धर्मचक्रया थें चाहिँ ग्वलाउ जुइमाः, अन चाहिँ अझ नं व चाहिँ ग्वलाउ मरु। अन चाहिँ व खुसिं यानाः चाहिँ व चाहिँ व खण्डित यानातयागु दु। आः उकिया चाहिँ आः थौंकन्हय् छु व्याख्या याना हल धाइबलय् थ्व चाहिँ जन्म जूथाय् गर्भया अथि क्यं धकाः धाल, तर झीगु धर्मचक्र अथवा झीगु गुलि नं बुद्ध धर्मया चाहिँ सिद्धान्त कथं चाहिँ व गुपट्टि सर्कुलर लेबी ग्वला वये जुइमाःगु खः। व चाहिँ दयेके मफुत अबलय्। आः थ्व चाहिँ जितः चाहिँ व मास्टर प्लान स्वये धुंकाः जितः चाहिँ अबलय् निसें जितः अन जिं गुलि च्वना, थ्व हे खँ ल्हानाच्वना, तर गुलि नेतापिन्सं, ए, लुम्बिनीया नां चाहिँ डिक्सनेरीइ चाहिँ लिकना छ्वये जुइ धुंकल, थ्व मास्टर प्लानया अज्याःगु खँ ल्हाये मते धकाः गुलि नेतापिन्सं जितः कन। तर थ्व बाहेक चाहिँ हाकनं मेगु चाहिँ अनुभव छु जुल धायेबलय् जितः चाहिँ थ्व लुम्बिनी लागाय् चाहिँ दक्षिण गु चाहिँ साउथ एसिया तक अपाय् गुपट्टि चाहिँ किनातःगु गुलि ब्रिक आर्ट वर्क चाहिँ लुम्बिनीया कुदानय् जिं खना। व चाहिँ जिं मेथाय् गनं नं मखंगुलिं, आः व थौंकन्हय् न्हिया न्हि व गुपट्टि चाहिँ कुदानया गुगु ब्रिक आर्ट अथवा आर्किटेक्चरया गु खः, व चाहिँ स्यना वनाच्वंगु दु। व खँ चाहिँ आः पुरातत्व विभाग जुल, झी लुम्बिनी हे झीसं चाहिँ उइत चाहिँ ख्वपय् चाहिँ गु दाछि अप्पाया चाहिँ प्रतिरूप दयेका दयेकेगु खः। झीगु पुलांगु अनया वज्रयान परम्पराया दसि अन दु। उकियात चाहिँ म्वाकेगु धइगु चाहिँ व चाहिँ अन जिं खं, जितः गबलय् न्ह्याबलें चाहिँ थ्व चाहिँ जितः चाहिँ अन चाहिँ थ्व किसिमया न्ह्यः वःसा न्ह्यः च्याकेगु थें तुं व चाहिँ कुदानया व ब्रिक आर्ट वर्क व आर्किटेक्चर स्ट्रक्चरं जितः न्ह्याबलें व कनाच्वनी। अले लिपा चाहिँ गुपट्टि कपिलवस्तुया खँ न्ह्याबलें जितः चाहिँ लुम्बिनी चाहिँ इन्डियाना दय्कूगु दु, कपिलवस्तु इन्डियाना दय्कूगु दु धकाः चाहिँ कनेगु अथवा झीसं ब्वनेगु अथवा च्वयेगु यानाच्वना। तर कपिलवस्तु लागाय् गु झीके दुपट्टि चाहिँ स्ट्रक्चर दु। इन्डिया गु नं इन्डियाया गनबरिया व पिपरहावा अथवा इमिसं इन्डियन कपिलवस्तु धकाः गु इमिसं नाला तयागु दु। अन चाहिँ थ्व किसिमया झीगु गुलि अन चाहिँ दरबार लागा जुल, दरबार दुने शहर जुल, सिटी दुने नं हाकनं मेगु दरबार जुल। अले दरबारया पिनेया गु फोर्टिफाइड गु वाल जुल, व फोर्टिफाइड वालया पिने अझ नं व चाहिँ लःया गु नहर अथवा चाहिँ व छु धाइ मोट धकाः धाइ, व चाहिँ इन्डियाया चाहिँ व कपिलवस्तु, इमिसं धयातःगु कपिलवस्तु गनं नं मरुलिं खास चाहिँ झीसं चाहिँ इन्डियनतय्सं कपिलवस्तु अनया खः धकाः धाःसा नं थ्व गुलि नं चाहिँ आर्कियोलोजिकल चाहिँ स्ट्रक्चर अथवा थाय्‌बाय्‌या झीथाय् दु, इमिथाय् चाहिँ दये मरु खँ जुयाच्वन। व कारणं जितः चाहिँ थ्व 12 निसें 17 तक लुम्बिनी च्वनाबलय् जि खं अथवा जितः चाहिँ तसकं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ व चाहिँ लुमंका वइच्वंगु खँ थुलि हे जुल। थ्व बाहेक गुपट्टि लुम्बिनीया च्वय् चाहिँ सैन्यमैना धयागु थासय् जुल। व लागाय् नं झीगु मध्यकालया प्रचलित आखः अथवा व आखः नाप मिले जुइगु मेगु मेगु आखलं च्वयातःगु यक्व हे दसित चाहिँ सैन्यमैना लागाय् नं लुया वःगु दु। तर उकिया नं झीसं गुलि संरक्षण यायेमाःगु खः, झीगु व लुम्बिनी डेभलपमेन्ट ट्रस्टया गु लागा सिबय् पिने लाःगु जूगुलिं आः थौंकन्हय् व चाहिँ सैन्यमैना गु नगरपालिकां भचा भचा कुतः न्ह्याकाः वइत संरक्षण यायेगु कुतः चाहिँ न्ह्याकाच्वंगु खने दु। तर झीगु सरकारं व मयाःगुलिं जितः चाहिँ न्ह्याबलें चाहिँ जिगु नुगलय् चाहिँ उकिं चाहिँ न्ह्याबलें जितः चाहिँ, ए, अन चाहिँ छु जूगु दु अजित मान स्व हुँ धकाः जितः न्ह्याबलें धयाच्वनेगु दु नि। थन निता स्वता खँ चाहिँ जिं गबलय् चाहिँ अनया चाहिँ लुमंके, लुमंका चाहिँ लुमंका तयेमाःगु जिं नुगलय् वइच्वनीगु खँ जुल। मेगु चाहिँ अन व विभिन्न किसिमया अन दुने चाहिँ रोध, विरोध, सपोर्ट जुइ जुल, तर अय्‌सां जिं 5 वर्ष तक चाहिँ संघर्ष यानाच्वना। गुलि नं अनया लँपुया खँ जुल, थौंकन्हय् इलेक्ट्रिक भेहिकलया खँ जुल, अबलय् व प्रोजेक्ट जिं थःसं चाहिँ इनिसिएटिभ कयाः चाहिँ व यानागु खः। वास्तवय् 3 मिलियन युएस डलरया प्रोजेक्ट। व चाहिँ आः चाहिँ न्यागू ला स्वंगू न्यागू गुलि गाडी हयाः अन अथें व चाहिँ ज्यालगय् मज्यू जुइतल। मेगु छता खँ चाहिँ लुम्बिनीयात चाहिँ हब, केन्द्रबिन्दु दयेकाः बुद्धिस्ट सर्क्युट अफ नेपाल धकाः चाहिँ लुम्बिनीयात केन्द्रबिन्दु दयेकाः अन साउथ इन्डिया निसें चाहिँ जापान तक झीसं बाई रोड बर्मा, चाइना, कोरिया जुयाः चाहिँ जापान तक वनेगु न्हापा 2010-11 पाखे चाहिँ जापानया चाहिँ छगू क्योदो धयागु समाचारं चाहिँ अन्यागु किसिमया प्लान व चाहिँ इमिसं चाहिँ कं खंगुलिं जिं चाहिँ अन दु इलय् चाहिँ बुद्धिस्ट सर्क्युट अफ नेपाल धकाः चाहिँ लुम्बिनीयात हब दयेकागु दयेकाः आः व भ्वंय् जक, आः नेपाल गभर्नमेन्टया प्रोपर्टी जुयाच्वन। तर थौंकन्हय् व चाहिँ छ्यलाबुला मजूगुलिं आः थ्व जु 12 निसें 17 तकया अनुभवय् थ्व खँयात हाकनं चाहिँ छ्यलाः लुम्बिनीयात केन्द्रबिन्दु दयेकाः नेपाल, होल नेपाल लागाया चाहिँ बुद्धिस्ट सर्क्युटया झीसं चाहिँ टुरिज्मया चाहिँ पर्सपेक्टिभ छ्यलाबुला यायेगु खःसा झीगु चाहिँ पर्यटन प्रवर्धन लुम्बिनीयात केन्द्रबिन्दु दयेकाः यायेगु आधार व दु। तर झीगु गनं नं व किसिमया कुतः चाहिँ जू मखुनि। झी छकः निकः चाहिँ एक थ्व बुद्धिस्ट देशय् चाहिँ वनीबलय् पासापिन्त कनेगु चाहिँ यानाच्वना। तर जितः चाहिँ आः व न्ह्याबलें चाहिँ लुम्बिनीया बारे चाहिँ मेगु जिं अन हाकनं वनाः ज्या यायेमाः धइगु चाहिँ जितः अथे मरु। तर अय्‌सां लुम्बिनीयात केन्द्रबिन्दु दय्‌काः लुम्बिनी दुने दुपट्टि गुपट्टि साउथ एसिया गनं मरुपट्टि अपायु स्ट्रक्चर दु, वज्रयानयात चाहिँ अन संकेत बिउपट्टि चाहिँ चिंत दु, उकियात झीसं चाहिँ हाकनं रिस्टोर याये ज्यू। छाय् धाःसा नालन्दा इन्डिया याये धुंकल, मेथाय् नं व छु धाइ, केसरिया इन्डिया चाहिँ व झीगु स्वयम्भू थाय् चाहिँ अलग डाँडाय् चाहिँ स्तूपा व चैत्ययात याये धुंकल धाःसा झीगु चाहिँ नेपालय् अझ नं लुम्बिनी मायादेवी मन्दिर व गु विहार दुने नं अन अपायु व दु। तर रिस्टोर यानाः उइत कम्प्लिट दय्‌केगु नेपालय् कुतः मजूनि। व चाहिँ झीसं चाहिँ सकलं चाहिँ थ्व चाहिँ दक्वसित चाहिँ थ्व चाहिँ अपिल यानाः चाहिँ यायेमाःगु खः ला धकाः व लुम्बिनी अनुभव जितः चाहिँ थुलि हे खः। मेगु यक्व हे चाहिँ अन खायुसे च्वनेगु, गुलि अन चाहिँ ख्याकेगु अन अनुभव नं दु। थुलि चाहिँ कन खंगुलिं छिगु थ्व मिडिया छिसं जितः गु थ्व चाहिँ अवसर बियादिल, छितः नं यक्व यक्व सुभाय्, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनयात नं। छितः यक्व यक्व सुभाय् दु, छिं यक्व न्ह्यइपु न्ह्यइपु खँ थन तामाङ, विशेष यानाः तामाङ भाय्, अन वया नेवाः भाय्, थुकी छिं यानादीगु छिगु चाहिँ कुतः व न्यनाः चाहिँ गुलि नेवाःतय्‌त नं प्रोत्साहन जुल जुइमाः, मखु ला। आः जिं खनाकथं छि ला तामाङ भाय् व नेवाः भाय् दथुइ चाहिँ ब्रिज जुइ खना यक्व हे। सभ्यताया छिं धयादिल, साहित्य जक मखु, मेमेगु क्षेत्रय् नं गुलि सिमिल्यारिटी दु नेवाःतय् व तामाङतय् दथुइ धकाः रिसर्च यायेमाःगु दनि धयागु छिं कनादिल। छिगु चाहिँ आः डिजर्टेसन याकनं पूवंकाः छिगु चाहिँ डिजर्टेसन ब्वने दइ धयागु भलसा कयाच्वना। आः छितः चाहिँ थ्व WDB मार्फत आः थ्व अन्तय् छिं छु थःगु नुगः खँ प्वंकादी माःसा प्वंकादिसँ, अले झीसं थ्व ज्याझ्वः क्वचाय्‌का छ्वये। जिगु खास नुगः न्यागू खँ छुं हे मरु, तर झी नेवाः व तामाङपिनिगु दथुइ गज्याःगु गथे गुकथंयागु स्वापू दु धयागु बारे न्हापा झीगु अध्ययन मजूगु कारणं नेवाःतय्‌सं तामाङतय्‌त ए, थ्व सें धकाः धायेगु, तामाङपिन्सं नं ए, थ्व चाहिँ बाइ धकाः चाहिँ व दुने अलग चाहिँ खँ ल्हायेगु, ए, थ्व बालुबुया खँ ल्हाये मते धकाः धयागु अज्याःगु दु। झी दुने तामाङपिनिगु थःथः नेवाःयागु अलग, तामाङयागु अलग अज्याःगु दु। तर उकियात चाहिँ ए, झीझी चाहिँ पासा, झीझी चाहिँ छगू हे छगू हे लागाय्, थःगु हे थाय्‌गाय्‌यागु अलग अलग म्हसीका दु चाहिँ झी जाति खः, नेवाः जाति, तामाङ जाति धकाः चाहिँ थ्व अध्ययन, गुपट्टि रिसर्चया ज्या न्ह्याकाः झीसं झीगु स्वापू छु छु दु ले धकाः थथे चाहिँ झीसं चाहिँ पिने चाहिँ पिकाये फत। दक्वसित नेवाःतय्‌त नं चाहिँ व किसिमया सुचं चाहिँ बी फत धाःसा तामाङपिन्त नं ए, नेवाःपिं धयागु चाहिँ अपिं चाहिँ व चाहिँ झीत चाहिँ अन अप्वः चाहिँ छु धाइ व व्यापारय् चाहिँ नाफा नइपिं व्यापारीपिं इपिं, दक्व चाहिँ अज्याःपिं जक गु तामाङपिनिगु चाहिँ व गु व इम्प्रेसन दु, उकियात नं झीसं चाहिँ न्हंका छ्वये फइ धयागु चाहिँ जि व मनय् कयाच्वना। जिगु नं थ्व अध्ययन सिधये धुंकाः थ्व चाहिँ लिपा चाहिँ नेपालगु देय् दुने चाहिँ तामाङ व नेवाःया दथुइ छु छु स्वापू दु ले, छु छु चाहिँ झीसं चाहिँ दइ धयागु चाहिँ अझ नं नेपाल भाषाया माध्यमं नेवाःगु चाहिँ अध्ययन, नेपाल भाषा केन्द्रीय विभाग जक मखु, नेवाः अध्ययनया, नेवाः चाहिँ ज्ञानया, नेवाः नलेजया चाहिँ थ्व भण्डारयात चाहिँ झीसं चाहिँ अप्वय् याकाः यंकेमाः धकाः चाहिँ जि सकल नेवाःपिन्त, दक्व पासापिन्त जिं चाहिँ इनाप यानाच्वना। जितः थ्व टाइम बियादीगुलिं, थ्व ई बियादीगुलिं छपिन्त नं यक्व यक्व सुभाय् धासें जिगु थ्व थन हे क्वचाये जि। हस् का, थौं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं हे झी पाहां भाजु खः। झी नेवाः मखुसां नं बांलाक नेवाः भाय् ल्हाये सःम्ह भाजु झी अजित मान तामाङजु, वय्‌कः नेपाल भाषा ह्यःमि खः। वय्‌कः थौं हे झी पाहां भाजु खः। वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना, वय्‌कःया ईया लागि। थ्व हे धासें थौं हे थ्व ज्याझ्वः क्वचायेकेत छिकपिंपाखें उजं फ्वनाच्वना। हाकनं छकः ज्वजलपा।